ਸਤਨਾਮ ਵਾਹਿਗੁਰੂ, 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 ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਬੈਠਣ ਦੀ ਕਿਰਪਾਲਤਾ ਕਰੋ। ਕੜਾਹ ਪ੍ਰਸ਼ਾਦੀਆਂ ਦੇਗਾਂ ਦਾ ਵਰਤਾਰਾ ਹੋਵੇਗਾ। ਸੋ ਆਪ ਜੀ ਨੇ ਬੈਠ ਕਰਕੇ ਕੜਾਹ ਪ੍ਰਸ਼ਾਦੀਆਂ ਦੇਗਾਂ ਛਕੋ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਗਾਉੜੀ ਸੁਖਮਣੀ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ, ਸਲੋਕ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ। ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਆਦਿ ਗੁਰ ਏ ਨਮ ਹੈ, ਜੁਗਾਦ ਗੁਰ ਏ ਨਮ ਹੈ, ਸਤਿਗੁਰ ਏ ਨਮ ਹੈ, ਸ੍ਰੀ ਗੁਰਦੇਵ ਏ ਨਮ ਹੈ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਸਿਮਰੋ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਸੁਖ ਪਾਵੋ, ਕਾਲ ਕਲੇਸ਼ਨ ਮਹਿ ਮਿਟਾਵੋ। ਸਿਮਰੋ ਜਾਤ ਸੰਬਰ ਇੱਕ, ਨਾਮ ਜਪਤ ਅਗੰਤ ਅਨੇਕ, ਵੇਦ ਪੁਰਾਣ ਸਿਮਰਤ ਸੁਧਾਖਰ, ਕੀਨੇ ਰਾਮ ਨਾਮ ਇੱਕ ਆਖਰ, ਕਿਨ ਕੈ ਜੀ ਅਬਸਾਵੈ, ਤਾਂ ਕਿ ਮਹਿਮਾ ਗਣੀ ਨਾ ਆਵੈ। ਕਾਂਖੀ ਇੱਕ ਦਰਸ ਤੁਹਾਰੋ, ਨਾਨਕ ਉਨ ਸੰਗ ਮੋਹੇ ਉਧਾਰੋ, ਸੁਖਮਣੀ ਸੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭ ਨਾਮ, ਭਗਤ ਜਨਾ ਕੈ ਮਨ ਵਿਸਰਾਮ ਰਹਾਉ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਰਬ ਨ ਬਸੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਜਨ ਸੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਲ ਪਰ ਹਰੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਸ਼ਮਣ ਟਰੈ, ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਤ ਘਟ ਬਿਘਨ ਲਾਗੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਅਣਧਿਨ ਜਾਗੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਭਾਉ ਨਾ ਵਿਆਪੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਨਾ ਸੰਤਾਪੈ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਨ ਸਾਧਕ ਸੰਗ, ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਨਾਨਕ ਹਰ ਰੰਗ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਰਿਤ ਸਦਨ ਉਨਿਤ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਿਆਨ ਧਿਆਨ ਤਦ ਬੁੱਧ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਜਾਤਾ ਪੂਜਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਬਿਨਸੈ ਦੂਜਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਤੀਰਥ ਇਸ਼ਨਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦਰਗਹਿ ਮਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹੋਏ ਸੋ ਭਲਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸੁਫਲ ਫਲਾ, ਸੇ ਸਿਮਰਹਿ ਜਿਨਿਆ ਸਿਮਰਾਏ, ਨਾਨਕ ਤਾਂ ਕੈ ਲਾਗੋ ਪਾਏ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਨ ਸਭ ਤੇ ਉੱਚਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਉਧਰੇ ਮੂਚਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕ੍ਰਿਸ਼ਨਾ ਬੂਜੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਭ ਪਿਸੂਜੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨਾਹੀ ਜਮ ਤ੍ਰਾਸਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਪੂਰਨ ਆਸਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਮਨ ਕੀ ਮਲ ਜਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਾਮ ਮ੍ਰਿਤ ਮਾਹੇ ਸਮਾਏ, ਪ੍ਰਭ ਜੀ ਵਸੈ ਸਾਧ ਕੀ ਰਸਨਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕਾ ਦਾਸਨ ਦਸਨਾ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਧਨਵੰਤੇ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਪਤਵੰਤੇ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਜਨ ਪ੍ਰਵਾਨ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਪੁਰਖ ਪ੍ਰਧਾਨ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਬੇ ਮੁਹਤਾਜੇ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹੇ ਸੇ ਸਰਬ ਕੇ ਰਾਜੇ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਸੁਵਾਸੀ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸਦਾ ਅਬਨਾਸੀ, ਸਿਮਰਨ ਦੇ ਲਾਗੇ ਜਨਿਆਵ ਦਯਾਲਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕੀ ਮੰਗਰ ਵਾਲਾ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਪਰ ਉਪਕਾਰੀ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸਿੰਨ ਸਦ ਬਲਹਾਰੀ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਮੁਖ ਸੁਹਾਵੇ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਹਿ ਸਿੰਨ ਸੁਖ ਬਿਹਾਵੈ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿਨ ਆਤਮ ਜੀਤਾ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿਨ ਨਿਰਮਲ ਰੀਤਾ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰਹਿ ਤਿਨ ਅਨੰਦ ਘਨੇਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਬਸੇ ਹਰ ਨੇਰੇ, ਸੰਤ ਕਿਰਪਾ ਤੇ ਅਨੰਦਨ ਜਾਗ, ਨਾਨਕ ਸਿਮਰਨ ਪੂਰੇ ਭਾਗ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਰਜ ਪੂਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਬਹੁ ਨ ਝੂਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹਰ ਗੁਣ ਬਾਣੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਹਿ ਸਮਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨਿਕਲਿਆਸਨ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਮਲ ਵਿਗਾਸਨ, ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਨ ਅਨਹਦ ਚੁਨਕਾਰ, ਸੁਖ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਨ ਕਾ ਅੰਤ ਨ ਪਾਰ, ਸਿਮਰਹਿ ਸੇ ਜਨ ਜਿਨ ਕੋ ਪ੍ਰਮਾਇਆ, ਨਾਨਕ ਤਿਨ ਜਨ ਸਰਣੀ ਪਾਇਆ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਕਰ ਭਗਤ ਪ੍ਰਗਟਾਏ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਲਗ ਵੇਦ ਉਪਾਏ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਭੈ ਸਿੱਧ ਜਲੀ ਦਾਤੇ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਨੀਚ ਚੌਕੁੰਟ ਜਾਤੇ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਧਾਰੀ ਸਭ ਧਰਨਾ, ਸਿਮਰ ਸਿਮਰਾਲ ਕਾਰਨ ਕਰਨਾ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਕੀਓ ਸਗਲ ਅਕਾਰਾ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਮਹਿ ਆਪ ਨਿਰੰਕਾਰਾ, ਕਰ ਕਿਰਪਾ ਜਿਸਿਆ ਬੁਝਾਇਆ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਹਰ ਸਿਮਰਨ ਤਿਨ ਪਾਇਆ। ਸਲੋਕ ਦੀਨ ਦਰਦ ਦੁਖ ਪੰਜਨਾ, ਘਟ ਘਟ ਨਾਥ ਅਨਾਥ,
शरण तुम्हारी आयो नानक के प्रभ साथ। अष्टपदी जय मात पिता सुतमित न पाई मनोहर नाम तेरा संग सहाई। जय मां भयान दूध जम दला था केवल नाम संग तेरा चला। जय मुश्किल हो गया तुपारी हर को नाम खिन माहे उधारी। अनक पुनः चरण करत नहीं तर हर को नाम कोट पाप हर। गुरमुख नाम जप मन मेरे नानक पाप हो सुख कनेरे। सगल सृष्टि को राजा दथिया हर का नाम जपत हो सुखिया। लाख करोरी बांध ना पर हर का नाम जपत निस्तर। अनक माया रंग तिख न बुझावे हर का नाम जपत अगावे। जे मार्ग इहजात केला तहे हर नाम संग होत सुहेला। ऐसा नाम मन सदा त्याय नान गुरमुख परम गत पाई है। छूटत नहीं कोट लख बाही नाम जब तह पार पराही। अनक बिगन जह आय सगार है हर का नाम तत्काल उदार है। अनक जो न जन्म मर जाम नाम जब पावे विश्राम। हो मैं लमन कबो न धोवे हर का नाम कोट पाप होवे। ऐसा नाम जप मन रंग नानक पाई साधक संग। जे मार के गणि जाहे न कोसा हर का नाम हो संतोषा। जे पैंड महंत गुबारा हर का नाम संगु जियारा। जहां पंतरा को नसियानू हर का नाम तह नाल पछानू। जय महाभयान तप्त बहु काम तह हर के नाम के तुम परछाम। जह सिखा मन पूजिया करख तह नानक हर हर अमृत बरख। भगत जना की बरतन नाम संत जना के मन विश्राम। हर का नाम दाती ओट हर के नाम उतरे जनकोट। हर जस करत संत दिन रात हर हर अवगत साध कुमात। हर जन के हर नाम निदान पार ब्रह्म जन की नो दान। मन का रंग रते रंग एक नानक जन कै विवेक। हर का नाम जन का मुक्त जुगत हर के नाम जन का तृप्त भुगत। हर का नाम जन का रूप रंग हर नाम जपत का प्रण भंग। हर का नाम जन की बड़े आई हर के नाम जन शोभा पाई। हर का नाम जन का भोग जोग हर नाम जपत कछ नाहि वियोग। जन राता हर नाम की सेवा नानक पूजा हर हर देवा। हर हर जन के मालिक जीना हर धन जन कहो प्रभु दीना। हर हर जन के ओर पताणी हर प्रताप जन अवरण जानी। ओत पोत जन हर रस राते सुन समाद नाम रस माते। आठ पहर जन हर हर जपै हर का भगत प्रगट नहीं छपै। हर की भगत मुक्त बहु करे नानक जन संकेत तरे। पार जात इहो हर को नाम काम तिन हर हर गुण गाम। सब ते उत्तम हर की कथा नाम सुनत दर दुख लथा। नाम की महिमा संत दवसा संत प्रताप दुख सब नथा। संत का संग बड़ भागी पाई है संत की सेवा नाम ते आई है। नाम तुल कछ अवर न होए नानक गुरमुख नाम पावे जन कोए। श्लोक बहु शास्त्र बहु सिमरते पेखे सर्व टडोल। पूज सनाही हर हरे नानक नाम अमोल। अष्टपदी जाप ताप ज्ञान सब ध्यान फल शास्त्र सिमरत वख्यान। योग अभ्यास कर्म धर्म करिया सगल त्याग ब्रह्म दे फिरिया। अनक प्रकार किए बहु जतना गुण दान होमे बहु रतना। शरीर कटाए होमे कराती वर्तनेम करे बहु भाती। नहीं तुल राम नाम विचार नानक गुरमुख नाम जपिए एक बार। नौ खंड पृथ्वी फिर चिर जीव महा उदास तपी सरथीव। अगन माहे होमत प्राण कनक अश्व है भूमदान। न्योली कर्म करे बहुवासन जैन मार्ग संजमत साधन। निमख निमुख कर शरीर कटावे तो भी हम मैल न जावे। हर के नाम संसर कछ नाहे नानक गुरमुख नाम जपत कर पाहे। मन कामना तीर्थ देश उठै गर्भ मन मन ते उठै। सोच करै दिन सिर रात मन की मैल न तन ते जात। इस देही कबो साधना करै मन ते कबो न बिख्या डरै। जल धोवै बह दे अनीत शुद्ध कहां काची पीत। मन हर के नाम की महिमा ऊच नानक नाम उदरे भगत बहमूच। बहुत सियानक जम का भव व्यापै अनक जतन कर तुछ न त्रापै। भेख अनेक अगन बूजै कोट उपाव लगन सिजै। छूटत नाहीं उपकयाल मोह व्यापै माया जाल।
ਮਹੱਤਾ ਕੈ ਬਲ ਬਲਿਆ ਥਾ ਸਗਲ ਪ੍ਰਥਮ ਪ੍ਰਥ ਪ੍ਰਧਾਨ ਸਭ ਸੰਗ ਜਾ ਕਾ ਮਿਟੈ ਅਭਿਮਾਨ ਆਪਸ ਕੋ ਜੋ ਜਾਣੇ ਨੀਚਾ ਸੋ ਗਣੀਏ ਸਤਿ ਉੱਚਾ ਜਾ ਕਾ ਮਨ ਹੋਏ ਸਗਲ ਕੀਰੀਨਾ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਸਿਰ ਘਰ ਘਰ ਜੀਨਾ ਮਨ ਆਪਣੇ ਤੇ ਪੁਰਾ ਘਟਾਣਾ ਦੇਖੇ ਸਗਲ ਦੁਸ਼ਟ ਪਾਜਣਾ ਸੁਖ ਦੁਖ ਜਨ ਸੰਦੇਤਾ ਨਾਨਕ ਪਾਪ ਪੁੰਨ ਲੇਪਾ ਨਿਰ ਧਨ ਕਉ ਧਨ ਤੇਰੋ ਨਾਵ ਨਾਵੇ ਕੋ ਨਾਵ ਤੇਰਾ ਨਾਵ ਜਮਾਨੇ ਕੋ ਪ੍ਰਭ ਤੇਰੋ ਮਾਨ ਸਗਲ ਘਟਾ ਕੋ ਦੇਵੋ ਦਾਨ ਕਰਮ ਕਰਾਮ ਆਪ ਮਾਮੀ ਸਗਲ ਘਟਾ ਕੇ ਅੰਤਰ ਜਾਮੀ ਆਪਣੀ ਗੱਲ ਮਿਲ ਜਾਣ ਮਾਤੇ ਰੱਬ ਸੰਗਾ ਪ੍ਰਭਾਤੇ ਤੁਮਰੀ ਅਸਤ ਤੇ ਹੋਏ ਨਾ ਕਿਰਪਾ ਨ ਜਾਣ ਕੋਈ ਸਰਵ ਧਰਮ ਸ੍ਰੇਤ ਧਰਮ ਰਗੋ ਨਾਮ ਜਪ ਨਿਰਮਲ ਕਰਮ ਸਗਲ ਕਿਰਿਆ ਨ ਤੁਮ ਕਿਰਿਆ ਧਾਰ ਸੰਗ ਤੁਮ ਤੁਮਾਰੇ ਲਿਆ ਸਗਲ ਉਤਮ ਮੈਂ ਹਰ ਦਾ ਭਲਾ ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪ ਕੁਲ ਜੀ ਹੈ ਸਦਾ ਸਗਲ ਮਾਨੀ ਮੈਂ ਮਰਤਮਾਨੀ ਹਰ ਕੋ ਜਾਸ ਤੁਮ ਤੁਮ ਬਖਾਨੀ ਸਗਲ ਪ੍ਰਾਣ ਤੇ ਉਤਮ ਥਾਨ ਨਾਨਕ ਜਿਹ ਘਟਵਤਾ ਹਰ ਨਾਮ ਏਕ ਭੀਰਾਂ ਦੇ ਦਸ ਭੀਰ ਲੇ ਤਾਂ ਮੂਹਰਾ ਕਹੋ ਕਹਾਂ ਕਰੇ
ਜਿਸਥਾ ਕੁਸਨਾ ਨਿਚਾਰ ਕੰਕ ਬੀਜਾ ਸਭ ਨਮਸਕਾਰਾ ਜਾ ਕੇ ਮਨ ਲਾਗਾ ਪ੍ਰਬੇਠਾ ਸਭ ਸੁਖਤਾ ਹੂ ਮਨ ਉਠਾ ਜਿਸਨੇ ਆਪਣਾ ਹੁਕਮ ਮਨਾਇਆ ਸਭ ਤੋਂ ਕੋ ਨਾਨਕ ਤਿਨ ਪਾਇਆ ਅਗੰਤ ਸਾਹਿਬ ਆਪਣੀ ਦੇ ਰਾਸ ਫਾਸਵੇਦ ਪਰਤੇ ਅਨੰਦ ਉਲਾਸ ਆਪਣੇ ਮਾਨ ਕਛ ਬਹੁਤ ਸਾਹੋ ਲੇ ਅਗਿਆਨੀ ਮਨ ਰੋਸ ਕਰੇ ਆਪਣੀ ਪ੍ਰਤੀਤ ਆਪ ਹੀ ਖੋਵੈ ਬਹੁਤ ਉਸਕਾ ਵਿਸ਼ਵਾਸ ਨਾ ਹੋਵੈ ਜਿਸਕੀ ਬਸ ਤੁਸੀਂ ਆਗਾ ਰੱਖੈ ਪ੍ਰਭ ਕੀ ਆਗਾ ਮਨ ਮਾਥਾ ਉਸਦੇ ਚੌ ਗੁਣ ਕਰ ਨਿਹਾਲ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਸਲਾ ਦਿਆਲ ਅਨਕ ਭਾਤ ਮਾਇਆ ਕੇਤ ਸਪ੍ਰਹੋਤ ਜਨ ਅਨੇਤ ਬਿਰਖ ਕਿਸ਼ਾਇਆ ਚੌਰੰਗ ਲਾਵੈ ਉਹ ਬਿਨਸ ਉਹ ਮਨ ਪਛਕਾਵੈ ਜੋ ਦਿਸ਼ਾ ਤੋਂ ਚਾਲਣ ਹਾਰ ਲੁਪਟਣਾ ਜੋ ਕਹਿਆਂ ਦੇ ਅੰਧਾਰ ਬਟਾਉ ਸਿਉ ਜੋ ਲਾਵੈ ਨੇ ਕਾਕੋ ਹੱਥ ਨੇ ਆਵੇ ਕਿਹੇ ਮਨ ਹਰ ਕੇ ਨਾਮ ਕੀ ਪ੍ਰੀਤ ਸੁਖਦਾਈ ਕਰ ਕਿਰਪਾ ਨਾਨਕ ਆਪ ਲੈ ਲਾਈ ਮਿਥਿਆ ਤਨ ਧਨ ਕੁਟੰਬ ਸਵਾਇਆ ਮਿਥਿਆ ਹਮੇ ਮਮਤਾ ਮਾਇਆ ਮਿਥਿਆ ਰਾਜ ਗੁਣ ਧਨ ਮਾਲ ਮਿਥਿਆ ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਕਰਾਲ ਮਿਥਿਆ ਰੱਥ ਹਸੀ ਅਸ ਬਸਤਰਾ ਮਿਥਿਆ ਰੰਗ ਸੰਗ ਮਾਇਆ ਪੇਖ ਹਸਾ ਮਿਥਿਆ ਧਰੋ ਮੋਹ ਅਭਿਮਾਨ ਮਿਥਿਆ ਆਪਸ ਉਪਰ ਕਰਤ ਗੁਮਾਨ ਆਪ ਸਿਰ ਭਗਤ ਸਾਧ ਕੀ ਸੰਨ ਨਾਨਕ ਜਪ ਜਪ ਜੀਵੈ ਹਰ ਕੇ ਚਰਨ ਮਿਥਿਆ ਸਰਵਣ ਪਰ ਨਿੰਦਾ ਸੁਨਾ ਮਿਥਿਆ ਹਸਤ ਪਰ ਸਰਵ ਕੋਹਿਆ ਹੈ ਮਿਥਿਆ ਪੇਖਰ ਪਰ ਤ੍ਰਿਆ ਰੂਪਾਲ ਮਿਥਿਆ ਰਸਨਾ ਭੋਜਨ ਅਨਤਵਾਲ ਮਿਥਿਆ ਚਰਨ ਪਰ ਵਿਕਾਰ ਕੋ ਧਾਵ ਹੈ ਮਿਥਿਆ ਮਨ ਪਰ ਲੋਭ ਲੁਭਾਵ ਹੈ ਮਿਥਿਆ ਤਨ ਹੀ ਪਰ ਉਪਕਾਰਾ ਮਿਥਿਆ ਬਾਸਲੇ ਉਪਕਾਰਾ ਬਿਨ ਬੂਝੇ ਮਿਥਿਆ ਸੋ ਭਏ ਸਫਲ ਦੇਹੇ ਨਾਨਕ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਲਏ ਬਿਰਤੀ ਸਾਗਤ ਕੀ ਆਰ ਜਾਲ ਸਾਚ ਬਿਨਾ ਕਹਿ ਉਹ ਸੁਚਾ ਬਿਰਥਾ ਨਾ ਬਿਨਾ ਤਰ ਅੰਦ ਮੁਖ ਆਵਤ ਤਾਂ ਕਹਿ ਦੁਰਗੰਧ ਬਿਨ ਸਿਮਰਣਾ ਦਿਨ ਰਹਿਣ ਬਿਰਥਾ ਵਿਹਾਏ ਮੇਘ ਬਿਨਾ ਜੋ ਕੀਤੀ ਜਾਏ ਗੋਬਿੰਦ ਭਜਨ ਬਿਨ ਬਿਰਥੇ ਸਤ ਕਾਮ ਜੋ ਕਿਰਪਣ ਕੇ ਨਿਰਾਟ ਧਾਮ ਧੰਨ ਧਨ ਤੇਜਨ ਜੇ ਘਰ ਵਸਿਓ ਹਰ ਨਾਉ ਨਾਨਕ ਤਾ ਕਹਿ ਬਾਲ ਬਲ ਜਾਉ ਰਹਤੇ ਔਰ ਕਛ ਔਰ ਕਮਾਵਤ ਮਨ ਪ੍ਰੀਤ ਮੁਖ ਅੰਗੜ ਲਾਵਤ ਜਾਨਣ ਹਰ ਪ੍ਰਭੂ ਪ੍ਰਵੀਨ ਬਾਹਰ ਭੇਖਣ ਕਾਹੂ ਭੀਨ ਅਵਰ ਉਪਦੇਸ਼ ਆਪਣਾ ਕਰੈ ਆਵਤ ਜਾਵਤ ਜਨਮ ਮਰੈ ਜਿਸਕੇ ਅੰਤਰ ਬਸੈ ਨਿਰੰਕਾਰ ਤਿਸ ਕੀ ਸੀ ਤਰਾ ਸੰਸਾਰ ਜੋ ਤੁਮ ਭਾਨੇ ਤਿਨ ਪ੍ਰਭ ਜਾਤਾ ਨਾਨਕ ਜਨ ਜਨ ਚਰਨ ਪ੍ਰਾਤਾ ਕਰੋ ਬੇਨਤੀ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਸਭ ਜਾਣੈ ਆਪਣਾ ਕੀਆ ਆਪੇ ਮਾਨੈ ਆਪੇ ਆਪ ਆਪ ਕਰਤਨ ਵੇਰਾ ਕਿਸੇ ਦੂਰ ਜਨਾ ਕਿਸੇ ਬੁਝਾਵਤ ਨੇਰਾ ਉਪਾਪ ਸਿਆਣਪ ਸਗਲ ਤੇ ਰਹਿਤ ਸਭ ਕਰ ਜਾਣੈ ਆਤਮ ਕੀ ਰਹਿਤ ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਲੈ ਲੜਦਾਏ ਥਾਨ ਥਾਨ ਰਹਿਆ ਸਮਾਏ ਸੋ ਸੇਵਕ ਜਿਸ ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਨਿਮਖ ਨਿਮਖ ਜਪ ਨਾਨਕ ਹਰੀ ਸਲੋਕ ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਅਰ ਲੋਭ ਮੋਹ ਬਿਣਸ ਜਾਏ ਅਹਮੇਵ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਸਰਣਾਗਤੀ ਕਰ ਪ੍ਰਸਾਦ ਗੁਰਦੇਵ ਅਸ਼ਟਪਦੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਛਤਹਿ ਅੰਮ੍ਰਿਤ ਖਾਹੇ ਤਿਸਾ ਕੋ ਘਰ ਅਖ ਮਨ ਮਾਹੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਗੰਧਤ ਮਨ ਲਾਵੈ ਤਿਸਕੋ ਸਿਮਰਤ ਪਰੰਗਤ ਪਾਵੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਵਸੈ ਸੁਖ ਮੰਦਰ ਤਿਸੇ ਧਿਆਇ ਸਦਾ ਮਨ ਅੰਦਰ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਗ੍ਰਹਿ ਸੰਗ ਸੁਖ ਵਸਣਾ ਆਠ ਪੈਰ ਸਿਮਰੋ ਤਿਸ ਰਸਨਾ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਰੰਗ ਰਸ ਭੋਗ ਨਾਨਕ ਸਦਾ ਧਿਆਈਐ ਧਿਆਵਣ ਯੋਗ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਪਾਠ ਕ੍ਰਮ ਰਹਾਵੈ ਤਿਸੇ ਤਿਆਗ ਘਟਿਆ ਵਰ ਲੁਭਾਵੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਖ ਸੇਜ ਸੋਈ ਜੈ ਮਨ ਅਠ ਪੈਰ ਤਾਕਾ ਜਸ ਕਾ ਵਿਜੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੁਸੀਂ ਸਭ ਕੋ ਮਾਨੈ ਮੁਖ ਤਾਕੋ ਜਸ ਰਸਨ ਵਖਾਨੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤਿਰ ਰਹਿਤਾ ਧਰਮ ਮਨ ਸਦਾ ਧਿਆਏ ਕੇਵਲ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਪ੍ਰਭ ਜੀ ਜਪਤ ਦਰਗਹ ਮਾਨ ਪਾਵ ਹੈ ਨਾਨਕ ਪਤ ਤੇ ਘਰ ਜਾਵ ਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਅਰੋਗ ਕੰਚਨ ਦੇਹੀ ਲਿਵਲਾਵੋ ਤੁਸ ਨਾਮ ਸਨੇਹੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤਿਰਉਲਾ ਰਹਿਤ ਮਨ ਸੁਖ ਪਾਵ ਹੈ ਹਰ ਹਰ ਜਸ ਕਹਿਤ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰਾ ਸਗਲ ਸਿਦ ਢਾਕੇ ਮਨ ਸਰਨੇ ਪਰ ਠਾਕੁਰ ਪ੍ਰਭ ਤਾਕ ਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੁਝਕੋ ਨ ਪਹੁੰਚੈ ਮਨ ਸਾਰ ਸਾਰ ਸਿਮਰ ਪ੍ਰਭੂ ਚੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਪਾਈ ਸੁਰਲਭ ਦੇਹੇ ਨਾਨਕਾ ਜੀ ਭਗਤ ਕਰੇ ਹੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਭੂਖਣ ਪੈਰੀ ਜੈ ਮਨ ਤੇ ਸਿਮਰਤ ਕਾਲਸ ਕੀ ਜੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਅਸਵ ਹਸਤੇ ਅਸਵਾਰੇ ਮਨ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਕੋ ਕਬਹੁ ਨ ਵਿਸਾਰੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਬਾਗ ਮਿਲਕ ਧਨਾ ਰੱਖ ਪਏ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਮਨਾ ਜੇ ਤੇਰੀ ਮਨ ਬਣਤ ਬਣਾਈ ਉਠਤ ਪੜੇ ਸਤਿ ਧਿਆਈ ਤਿਸੈ ਧਿਆਈ ਜੇ ਇੱਕ ਅਲਖ ਹੈ ਇਹਾ ਉਹਾ ਨਾਨਕ ਤੇਰੀ ਰਖਾ
जे प्रसाद कर पुन भगतान मन अठ कर तिसा ध्यान जे प्रसाद तू आचार व्यवहारी ते सब तो साच तारी जे प्रसाद सुंदर रूप सो प्रभ सिमर सदा अनूप जे प्रसाद तेरी निकी जात सो प्रभ सिमर सदा दिन रात जे प्रसाद तेरी पत रहे गुर प्रसाद नानक जस कह जे प्रसाद सुने करन नाद जे प्रसाद प्रिट विस्माद जे प्रसाद बोले अमृत वसना जे प्रसाद सुख सहज वसना जे प्रसाद हस्त कर चल है जे प्रसाद संपूर्ण फल है जे प्रसाद परम गत पाव है जे प्रसाद सुख सहज समाव है ऐसा प्रभु त्याग वरकत लग हो गुर प्रसाद नानक मन जागो जे प्रसाद तुम प्रगट संसार तिस प्रभु को मूल नमन हो विसार जे प्रसाद तेरा प्रताप रिमन मूल दुपा को जाप जे प्रसाद तेरे कार्य पूरे तिसे जान मन सदा हजूरे जे प्रसाद तुम पावे साच रिमन मेरे तू काथ राच जे प्रसाद सब की गत होए नानक जाप जप जप सोए आप जपाए जप सुनाओ आप गावाए सगुन गाओ प्रभु कृपा देव प्रगात प्रभु दया ते कमल विगात प्रभु सो प्रसन्न बसे मन सोए प्रभु दया ते मातु तम होए सर्वन दान प्रभु तेरी माया आपो कछु न किन लया जित जित लाभ हो तित लगै हर नाथ नानक इनक कछु न हाथ श्लोक अगम अगाध पार ब्रह्म सोए जो जो कह सुमुखता होए सुन मीता नानक बिनवंता साल जना की अचर्ज कथा अष्टपदे सार्ग संग मुख उजल होत सार संग मल सगरे खोत सार्ग संग मिटे अभिमान सार्ग संग प्रगटे सो ज्ञान सार्ग संग बुझे प्रभ नेरा सार संग सब होत नेरा सार्ग संग पाए नाम रतन सार्ग संग एक ऊपर जतन सार्ग महिमा वर्ण कौन प्राणी नानक सार्ग शोभा प्रमाह समानी सार्ग संग अगोचर मिला सार्ग संग सरा प्रफुल्ला सार्ग संग आवे बस पंचा सार संग अमृत बस पंचा सार संग हो सब की लेन सार्ग संग मनोहर बैन सार्ग संग नकत हूं पावे सार संग आस्थित मन पावे सार्ग संग माया ते भिन्न सार संग नानक प्रभ सुप्रसन्न सार संग दुश्मन समीत साधु के संग महापुनीत सार संग किसो न बैर सार के संग न बीजा पैर सार के संग नाही को मंदा सार संग जाने परमानंदा सार के संग नाही हो काप सार के संग तुझे सभी आप आपे जाना है सार बढ़ाई नानक सार प्रभु बने आई सार के संग कबू तावे सार के संग सदा सुख पावे सार संग बस गोचर है साधु के संग जसा है सार के संग बस दान उच्च है साधु के संग पहुंच है सार के संग दृढ़ सब धर्म सार के संग केवल पार ब्रह्म सार के संग पाए नाम दान नानक साधु के कुर्बान सार के संग सब कुल उधार है सार संग साजन मीत कुटाम निस्तार है साधु के संग सो धन पावे जिस धन से सबको बरसावे सार संग धर्म राय करे सेवा सार के संग सुख सुरदेवा साधु के संग पाप लायन सार संग अमृत गुण गायन सार के संग सर्व थान दाम नानक सार के संग सफल जनाम सार के संग नहीं कष्टाल दर्शन भेट को वत निहाल सार के संग लोक कहर सार के संग नक प्रहर सार के संग यहाँ वहाँ सुहेला सार संग विचर कर मेला जो इच्छा सोई फल पावे सार के संग न बिखा जावे पार ब्रह्म साधृत बसा नानक उतरा सार सुन रसा सार के संग सुनो हरनाओ सार संग हर के गुण गाओ सार के संग न मरते बिसरा सार संग तब पर निस्तरा सार के संग लगे प्रमिठा साधु के संग काट का ढीठा सार संग पय आज्ञाकारी सार संगत पय हमारी सार के संग मिटे सब रोग नानक सार भेटे संजोग सार की महिमा वेद न जाना है येता सुना है देता बख्याना है सार की उपमा तह गुणते दूर सार की उपमा रही भरपूर सार की शोभा का ना ही अंत सार की शोभा सदा भी अंत सार की शोभा उचते उची सार की शोभा मूचते मूची
साध के सोभा साध बानी आई, नानक साध प्राव भेद न पाई। सलोक मन साजा मुख साजा सोए, अवर न पेखा एक सुगन कोए। नानक यह लक्षण ब्रह्म ज्ञानी होए। अष्टपदी ब्रह्म ज्ञानी सतंद्र लेप जैसे जल में कमल अलेप। ब्रह्म ज्ञानी सतंद्र दोख जैसे सूर सर्व का सोख। ब्रह्म ज्ञानी का दृष्टि समान जैसे राज रंग को लागत तुलपमान। ब्रह्म ज्ञानी का तीर्ज एक जो बसा को खुद को चंदन लेप। ब्रह्म ज्ञानी का यह गुनाव नानक जो पाव का सह छुपाओ। ब्रह्म ज्ञानी निर्मल ते निर्मला जैसे मैल लागे जला। ब्रह्म ज्ञानी के मन हो प्रगाश जैसे तारियों पर आकाश। ब्रह्म ज्ञानी के मित्र सत्र समान ब्रह्म ज्ञानी के नाही अभिमान। ब्रह्म ज्ञानी उच्च ते ऊंचा मन अपने है सब ते नीचा। ब्रह्म ज्ञानी से जन पे नानक जिन प्रव्याप करे। ब्रह्म ज्ञानी सर कीरिना आत्म रस ब्रह्म ज्ञानी कीना। ब्रह्म ज्ञानी के सब ऊपर मया ब्रह्म ज्ञानी के कछु पुराना पया। ब्रह्म ज्ञानी सदा संदर्शे ब्रह्म ज्ञानी के दृष्टि अमृत वर्षे। ब्रह्म ज्ञानी बंधन ते मुक्ता ब्रह्म ज्ञानी के निर्मल जुगता। ब्रह्म ज्ञानी का भोजन ज्ञान नान ब्रह्म ज्ञानी का ब्रह्म ध्यान। ब्रह्म ज्ञानी एक उप्रयास ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश। ब्रह्म ज्ञानी का गृह समाह ब्रह्म ज्ञानी पार उपकार उमाह। ब्रह्म ज्ञानी का नाही धंधा ब्रह्म ज्ञानी लेतावत बंदा। ब्रह्म ज्ञानी का वै सफला ब्रह्म ज्ञानी सफल फला। ब्रह्म ज्ञानी सांग सगल उदार नान ब्रह्म ज्ञानी जपै सगल संसार। ब्रह्म ज्ञानी का एक रंग ब्रह्म ज्ञानी का बसे प्रसंग। ब्रह्म ज्ञानी का नाम आधार ब्रह्म ज्ञानी का नाम प्रवार। ब्रह्म ज्ञानी सदा सद जागत ब्रह्म ज्ञानी अहम बुद्ध त्यागत। ब्रह्म ज्ञानी के मन परमानंद ब्रह्म ज्ञानी के काल सदा आनंद। ब्रह्म ज्ञानी सुख सहज निवास नानक ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश। ब्रह्म ज्ञानी ब्रह्म कविता ब्रह्म ज्ञानी एक संहिता। ब्रह्म ज्ञानी के हुए चिंत ब्रह्म ज्ञानी का निर्मल मंत्र। ब्रह्म ज्ञानी जिस करे प्रव्याप ब्रह्म ज्ञानी का बार प्रताप। ब्रह्म ज्ञानी का दस बड़ भागी पाई है ब्रह्म ज्ञानी को बाल बाल जाइए। ब्रह्म ज्ञानी को खोज महेश्वर नानक ब्रह्म ज्ञानी आ परमेश्वर। ब्रह्म ज्ञानी की कीमत ना है ब्रह्म ज्ञानी का सगल मन माहे। ब्रह्म ज्ञानी का कौन जाना भेद ब्रह्म ज्ञानी को सदा आदेश। ब्रह्म ज्ञानी का कथे न जया दाख्यर ब्रह्म ज्ञानी सर्व का ठाकुर। ब्रह्म ज्ञानी कीमत कौन बखान ब्रह्म ज्ञानी की गात ब्रह्म ज्ञानी गान। ब्रह्म ज्ञानी का अंत न पार नानक ब्रह्म ज्ञानी को सदा नमस्कार। ब्रह्म ज्ञानी सब सृष्टि का करता ब्रह्म ज्ञानी सर जीव नहीं मरता। ब्रह्म ज्ञानी मुक्त जुगत जी का दाता ब्रह्म ज्ञानी पूर्ण पुरुष विधाता। ब्रह्म ज्ञानी अनाथ का नाथ ब्रह्म ज्ञानी का सब ऊपर हाथ। ब्रह्म ज्ञानी का सर्व आकार ब्रह्म ज्ञानी आप निरंकार। ब्रह्म ज्ञानी की शोभा ब्रह्म ज्ञानी बनी नानक ब्रह्म ज्ञानी सर्व का तनी। श्लोक उतार जो अंतर नाम सर्व में अपेक्षा भगवान। निमक निमक ठाकुर नमस्कार नानक ओ अपर्स सगल निस्तार। अष्टपदी मिथ्या नाही रसना पर्स मन में प्रीत निरंजन दर्श। पात्रेय रूपन बेख नेत्र सारज कहल संत संगेत। कर्ण सुन काहु की निंदा सत जान आपस कवंदा। गुर प्रसाद विख्या परहर मन की वासना मन ते करै। इंद्रिय जित पंच तो होते रहत नानकोट मदे तू ऐसा अपस। वैसन सो जित ऊपर सो प्रसन्न मिथन की माया ते वे भिन्न। कर्म करत हो वह निह कर्म तिस वासनों का निर्मल धर्म। काहू फल के ईशा नहीं बादशाह केवल भगत कीर्तन संग्राच। मन कन अंतर सिमरन गोपाल सब ऊपर होवत कृपाल। आप दृढ़ अवर नाम जपावे नानक वैसनु परम गत पावे। भगवती भगवंत भगत का रंग सगल त्याग दुष्ट का संग। मन कर सगला परम कर पूजा सगल पार ब्रह्म
ਸਾਰ ਸੰਗ ਪਾਪਾ ਮਲਕ ਹੋਵੇ ਤਿਸ ਪਗਾ ਉੱਤੇ ਵੀ ਮਤ ਉੱਤਮ ਹੋਵੇ। ਭਗਵਾਨ ਜੀ ਦੇ ਹਰ ਕਰੈ ਨਿਤ ਨੀਤ ਮਨ ਤਨ ਹਰ ਪੈ ਬਿਸਨ ਪ੍ਰੀਤ ਹਰ ਕੇ ਚਰਨ ਹਿਰਦੈ ਬਸਾਵੈ ਨਾਨਕ ਸਭ ਭਗਾ ਉੱਤੇ ਭਗਵੰਤ ਕਪਾਵੈ। ਸੋ ਪੰਡਿਤ ਜੋ ਮਨ ਪ੍ਰਬੁੱਧ ਹੈ ਰਾਮ ਨਾਮ ਤੁਮ ਸੁਧ ਹੈ ਰਾਮ ਨਾਮ ਸਾਰਥ ਪੀਵੈ ਉਸ ਪੰਡਿਤ ਕੇ ਉਪਦੇਸ਼ ਜਗ ਜੀਵੈ ਹਰ ਕੀ ਕਥਾ ਹਿਰਦੈ ਬਸਾਵੈ ਸੋ ਪੰਡਿਤ ਫਿਰ ਜੋ ਨ ਆਵੈ ਵੇਦ ਪ੍ਰਾਣ ਸਿਮਰਤ ਬੂਝੈ ਮੂਲ ਸੁਖ ਮੈਂ ਜਾਣਿਆ ਸੂਲ ਚੋ ਵਰਨਾ ਕੋ ਦੇ ਉਪਦੇਸ਼ ਨਾਨਕ ਉਸ ਪੰਡਿਤ ਕੋ ਸਦਾ ਆਦੇਸ਼ ਬੀਜ ਮੰਤਰ ਸਭ ਕੋ ਗਿਆਨ ਚੋਹਰ ਨਾਮ ਜਪੈ ਕੋ ਨਾਮ ਜੋ ਜੋ ਜਪੈ ਤਿਸਕੀ ਗਤ ਹੋਏ ਸਾਧ ਸੰਗ ਪਾਵੈ ਜਨ ਕੋਏ ਕਰ ਕਿਰਪਾ ਅੰਤਰ ਉਤਾਰੈ ਪਛ ਪ੍ਰੇਦ ਮੂਤ ਪਾਤਰ ਕੋ ਤਾਰੈ ਸਰਬ ਰੋਗ ਕਾਇਆ ਖੁਦ ਨਾਮ ਕਲਿਆਣ ਰੂਪ ਮੰਗਲ ਗੁਣ ਗਾਮ ਕਾਹੋ ਜੁਗਤ ਕਦੇ ਨਾ ਪਾਈਐ ਧਰਮ ਨਾਨਕ ਤੁਸ ਮੇਰਾ ਜਿਸ ਲਿਖਿਆ ਧੁਰ ਕਰਮ ਜਿਸ ਕੈ ਮਨ ਪਰ ਬ੍ਰਹਮ ਕਾ ਨਿਵਾਸ ਤਿਸਕਾ ਨਾਮ ਸਤ ਰਾਮਦਾਸ ਆਤਮ ਰਾਮ ਤਿਸ ਨਦਰੀ ਆਇਆ ਦਾਸ ਦਸੰਤਨ ਭਾਇ ਤਨ ਪਾਇਆ ਸਦਾ ਨਿਕਟ ਨਿਕਟ ਹਰ ਜਾਣ ਸੋ ਦਾਸ ਸਰਜਨ ਪ੍ਰਮਾਣ ਆਪਣੇ ਦਾਸ ਕਉ ਆਪ ਕਿਰਪਾ ਕਰੈ ਤਿਸ ਦਾਸ ਕੋ ਸਭ ਸੋਝੀ ਪਰੈ ਸਗਲ ਸੰਗ ਆਤਮ ਉਦਾਸ ਅਸੀਂ ਜੁਗਤ ਨਾਨਕ ਰਾਮਦਾਸ ਪ੍ਰਾਪਤੀ ਆਗਿਆ ਤੁਮਨ ਸਾਵੈ ਜੀਵਨ ਮੁਕਤ ਸੋ ਕਹਾਵੈ ਤੈਸਾ ਹਰਖ ਤੈਸਾ ਉਸ ਸੋਗ ਸਦਾ ਆਨੰਦ ਤਹ ਨਹੀਂ ਵਿਯੋਗ ਤੈਸਾ ਸਵਰਣ ਤੈਸੀ ਉਸ ਮਾਟੀ ਤੈਸਾ ਅੰਮ੍ਰਿਤ ਤੈਸੀ ਵਿਖਾਟੀ ਤੈਸਾ ਮਾਨ ਤੈਸਾ ਅਭਿਮਾਨ ਤੈਸਾ ਰੰਕ ਤੈਸਾ ਰਾਜਾਨ ਜੋ ਵਰਤਾਏ ਸਾਈ ਜੁਗਤ ਨਾਨਕ ਕੋ ਪੁਰਖ ਕਹੀਐ ਜੀਵਨ ਮੁਕਤ ਪਰ ਬ੍ਰਹਮ ਕੇ ਸਗਲੇ ਠਾਓ ਜਿਤ ਜਿਤ ਘਰ ਰੱਖੈ ਤੈਸਾ ਬਿਨ ਲਾਓ ਆਪੇ ਕਰਨ ਕਰਾਵਣ ਜੋਗ ਪ੍ਰਭਾਵ ਸੋਈ ਪੁਨ ਹੋਗ ਪਸਰੀ ਵਾਪੁਰੇ ਅਨਤ ਤੁਰੰਗ ਲਖਣ ਜਾਏ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੇ ਰੰਗ ਜੈਸੀ ਮਤ ਦੇ ਤੈਸਾ ਪ੍ਰਗਾਸ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕਰਤਾ ਅਭਿਨਾਸ ਸਦਾ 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 ਦਿਆਲ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਨਾਨਕ ਭਏ ਨਿਹਾਲ ਸਲੋਕ ਉਸਤਤ ਕਰਹਿ ਅਨੇਕ ਜਨ ਅੰਤ ਨ ਪਾਰਾ ਵਾਰ ਨਾਨਕ ਰਚਨਾ ਪ੍ਰਭ ਰਚੀ ਬਹੁਵਿਧ ਅਨਕ ਪ੍ਰਕਾਰ ਅਸ਼ਟਪਦੀ ਕਈ ਕੋਟ ਹੋਏ ਪੁਜਾਰੀ ਕਈ ਕੋਟ ਆਚਾਰ ਵਿਵਹਾਰੀ ਕਈ ਕੋਟ ਭੈ ਤੀਰਥ ਵਾਸੀ ਕਈ ਕੋਟ ਵਨ ਭਰਮਹਿ ਉਦਾਸੀ ਕਈ ਕੋਟ ਵੇਦ ਕੇ ਸਰੋਤੇ ਕਈ ਕੋਟ ਤਪੇ ਸੁਰ ਹੋਤੇ ਕਈ ਕੋਟ ਆਤਮ ਧਿਆਨ ਧਾਰ ਹੈ ਕਈ ਕੋਟ ਤਬ ਕਾ ਵਿਚਾਰ ਹੈ ਕਈ ਕੋਟ ਨਵਤ ਨਾਮ ਧਿਆਵੈ ਹੈ ਨਾਨਕ ਕਤੇ ਕਾਂਤ ਨ ਪਾਵੈ ਹੈ ਕਈ ਕੋਟ ਭੈ ਅਭਿਮਾਨੀ ਕਈ ਕੋਟ ਅੰਧ ਅਗਿਆਨੀ ਕਈ ਕੋਟ ਕਿਰਪਣ ਕਠੋਰ ਕਈ ਕੋਟ ਅਭੇਗਾ ਤਮ ਨਿਕੋਰ ਕਈ ਕੋਟ ਪਰ ਸਰਬ ਕੋਹਿ ਰਹਿ ਕਈ ਕੋਟ ਪਰ ਦੁਖ ਨ ਕਰਹਿ ਕਈ ਕੋਟ ਮਾਇਆ ਸੁਰਮਾਹੇ ਕਈ ਕੋਟ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਪ੍ਰਮਾਹੇ ਜਿਤ ਜਿਤ ਲਾਵੋ ਤਿਤ ਲਗਣਾ ਨਾਨਕ ਕਰਤੇ ਕੀ ਜਾਣੈ ਕਰਤਾ ਰਚਨਾ ਕਈ ਕੋਟ ਸਿਧ ਜਦਿ ਜੋਗੀ ਕਈ ਕੋਟ ਰਾਜੇ ਰਸ ਭੋਗੀ ਕਈ ਕੋਟ ਪੰਕੀ ਸਰਪ ਉਪਾਏ ਕਈ ਕੋਟ ਪਾਥਰ ਬਿਸਨ ਬਜਾਏ ਕਈ ਕੋਟ ਪਵਨ ਪਾਣੀ ਬਸੰਤਰ ਕਈ ਕੋਟ ਦੇਸ਼ ਭੂ ਮੰਡਲ ਕਈ ਕੋਟ ਸਤਸਿਆ ਸੂਰ ਨਖੇਤਰ ਕਈ ਕੋਟ ਦੇਵ ਦਾਨ ਇੰਦਰ ਸਰ ਸ਼ਤਰ ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਆਪਣਾ ਸੂਤ ਧਾਰ ਨਾਨਕ ਜਿਸ ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਤਿਸ ਨਿਸਤਾਰ ਕਈ ਕੋਟ ਰਾਜਸ ਕਾਮ ਸਾਕਤ ਕਈ ਕੋਟ ਵੇਦ ਪ੍ਰਾਣ ਸਿਮਰਤ ਅਰਸਾਸ ਕਈ ਕੋਟ ਕੀਰਤਨ ਸਮੁੰਦ ਕਈ ਕੋਟ ਨਾਨਾ ਪ੍ਰਕਾਰ ਜੰਤ ਕਈ ਕੋਟ ਕੀਏ ਚਰਜੀਵੇ ਕਈ ਕੋਟ ਗਿਰੀ ਮੇਲ ਸਵਰਨ ਥੀਵੇ ਕਈ ਕੋਟ ਜਖਨ ਪਸਾਚ ਕਈ ਕੋਟ ਭੂਤ ਪ੍ਰੇਤ ਸੁਕਰ ਵਰਗਾਚ ਸਭ ਤੇ ਲੀਲਾ ਸਭੂ ਤੇ ਦੂਰ ਨਾਨਕ ਆਪ ਅਲਿਪਤ ਰਹਿਆ ਭਰਪੂਰ ਕਈ ਕੋਟ ਪਾਤਾਲ ਕੇ ਵਾਸੀ ਕਈ ਕੋਟ ਨਰਕ ਸੁਰਗ ਨਿਵਾਸੀ ਕਈ ਕੋਟ ਜਨਮ ਹੈ ਜੀਵ ਹੈ ਮਰ ਹੈ ਕਈ ਕੋਟ ਕੋ ਜੋਨੀ ਕਰਹਿ ਕਈ ਕੋਟ ਬੈਠ ਹੀ ਖਾਏ ਕਈ ਕੋਟ ਘਰ ਪਾਏ ਕਈ ਕੋਟ ਕੀਏ ਧਨਵੰਤ ਕਈ ਕੋਟ ਮਾਇਆ ਮਹਿਜੰਤ ਜਹ ਜਹ ਭਾਣਾ ਤਹ ਤਹ ਰੱਖੇ ਨਾਨਕ ਸਭ ਕੁਛ ਪ੍ਰਭ ਕਹਾਸੇ ਕਈ ਕੋਟ ਭੈ ਵੈਰਾਗੀ ਰਾਮ ਨਾਮ ਸੰਗ ਚਿੰਨ ਲਿਵ ਲਾਗੀ ਕਈ ਕੋਟ ਪ੍ਰਭ ਕੋ ਖੋਜੰਤੇ ਆਤਮੈ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਲਹੰਤੇ ਕਈ ਕੋਟ ਦਰਸਨ ਪ੍ਰਭਿਆਸ ਤਿਨ ਕੋ ਮਿਲਿਓ ਪ੍ਰਭ ਅਗਨਾਸ ਕਈ ਕੋਟ ਮੰਗ ਸਤਸੰਗ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕਲਾ ਗਰੰਗ ਜਿਨ ਕਾ ਹੋਏ ਆਪ ਸੋ ਪ੍ਰਸੰਨ ਨਾਨਕ ਤੇ ਜਨ ਸਦਾ ਧਨ ਧਨ ਕਈ ਕੋਟ ਖਾਣੀ ਅਖੰਡ ਕਈ ਕੋਟ ਆਕਾਸ਼ ਬ੍ਰਹਿਮੰਡ
कई कोट हो अवतार, कई जुगत पीनो विस्तार, कई बार पसरे उपाथार, सरासरा एक एक अंकार, कई कोट पीने बपात, प्राप्त हो ब्रह्मा स्मात, पाका अंत न जाने कोई आपे आप नान प्रसोए, कई कोट पार ब्रह्म के दास, तिन भगवत आत्म प्रकाश, कई कोट तात के बेते सरा निहारे को नेत्रे, कई कोट नाम रस पीव है अमर पय सर सदी जीव है, कई कोट नाम गुण गाव है आत्म रस सुख समाव है, अपने जन का सात सात समारे, नानक ओए परमेश्वर के प्यारे। श्लोक करण कारण प्रभ एक है दूसर नाही कोई, नानक तिस बल हारण जल थल मही अल सोए। अष्टपदी करण करावन करने योग ज्योतिष भाव सोई होग, फिर मैं थाप उथापन हारा अंत नहीं किस पारा वारा, हुक्मे धार अधर रहावे, हुक्मे उपजै हुक्म सुनावे, हुक्मे उच नीच व्यवहार, हुक्मे अनक रंग प्रकार, कर कर देख अपनी वडियाई, नानक समय रहया समाई, प्रभावे मनुख गत पावे, प्रभावे ता पात्र त्रावे, प्रभावे बिन सास दे राखे, प्रभावे ता हर गुण पाखे, प्रभावे ता पतित उधार, आप करे अपन विचार, दोहा सुरिया कया स्वामी, खेले विषय अंतर जामी, जो पावे सो कार करावे, नानक दृष्टि अवर न आवे, कहो मनुख ते क्या हो आवे, ज्योतिष पावे सोई करावे, इसके हाथ होए तो सब कुछ ले, ज्योतिष पावे सोई करे, अनजान तो बिख्या मैल चै, जे जानते अपने आप बचै, भरमे भूला दह जिसावे, निमुख मैं चार कुंट फिर आवे, पर कृपा जिसे अपनी भग दे, नानक ते जाना मिले, फिर मैं नीच कीट कौ राज, पार ब्रह्म गरीब निवाज, जाकर दृष्टि कछु न आवे, तिस तत्काल दह जिस प्रगटावे, जाको अपनी करे बख्शीस, ताका लेखन करे जगदीश, जियो पिंड सब तिसकी रात, घर घर पूर्ण ब्रह्म प्रकाश, अपने पंत आ बनाई, नानक जीव देख बढ़ाई, इसका बल नाही सहात, करन करावन सब को नाथ, आज्ञाकारी बपुरा जियो, ज्योतिष पावे सोई फन थियो, कबू ऊंच नीच महमत है, कबू सोग हर कर दस है, कबू निंद जिंद व्यवहार, कबू ऊब आकाश पयाल, कबू बेता ब्रह्म विचार, नानक राम लावन हार, कबू नृत्य कर बपात, कबू सोय रह दिन रात, कबू मान क्रोध कराल, कबू सर्व की हो तरवाल, कबू है बह बड़ राजा, कबू भिखारी नीच का साजा, कबू अब कीर्त में आवे, कबू भला भला कहावे, जो ब्रह्म रखे तिही रहे, गुरु प्रसाद नान सच कहे, कबू है पंडित करे बखयान, कबू मोन धारी लावे ध्यान, कबू ताड़ तीर्थ इशनान, कबू सिद्ध साधक मुख ज्ञान, कबू पीठ हस्त पकांग हो जिया, अनक जोन पर मैं परमिया, नाना रूप जो स्वागी दिखावे, जो प्रभावे तिवे निचावे, ज्योतिष पावे सोई होए, नानक दूजा अवर न कोई, कबू सार संगति हो पावे, उसे स्थान से बहुर न आवे, अंतर हुए ज्ञान प्रकाश, उसे स्थान कर नहीं विनाश, मन का नाम रते इकरांग, सदा बस है पार ब्रह्म के संग, ज्यों जल मह जल आए खटाना, त्यों ज्योति संग ज्योत समाना, मिट गए गवन पाए विश्राम, नानक प्रभु के साध कुर्बान। श्लोक सुखी बसाए मसकीनिया, आप निवार तले, बड़े बड़े अहंकारिया, नानक गर्भ गले। अष्टपदी जिसके अंतर राज अभिमान, सुनत पाती होत स्वान, जो जान मैं जो बनवंत, सो होत दुष्ट का जंत, आपस को कर्मवंत कहावे, जन्म रे बहुत जोन परमावे, प्राण भूमिका जो करे गुमान, सो मूर्ख अंधा अज्ञान, कर कृपा जिसके हृदय गरीबी बसावे, नानकी हा मुक्त आगे सुख पावे, तनवंता हुए कर कर भावे, तृण समान कर संग न जावे, बहुत अक्सर मनुख ऊपर करयास, पर भीतरता का हुए विनाश, सब दे आप जाने बलवंत, फिर मैं हो जाए बसवंत,
अहंकारी सर्वरय तुस्करे कुवारी गुर प्रसाद जाका मिटे अभिमान सो जन नानक दरगह प्रमाण कोट कर्म करे हंतारे शर्म पावे सगले करतारे अनक तपस्या करे अहंकार नरक स्वर्ग फिर फिरे अवतार अनक जतन करे आत्म नहीं द्रवे हर सगह को कैसे गवे आपस को जो भला कहावे तुसे भलाई न आवे सर्व की रेण जाका मन होए कहो नानक ताकि निर्मल सोए जब लग जाने मूर्त का छोए तब इसको सुखनाए कोए जागे जाने है मैं किस करता तब लग गर्भ जोन में फिरता जब का रह को बैरी मीत तब लग ने चलना ही चीत जब लग मोह मगर संग माए तब लग तर मराए देश जाए प्राण कृपा दे बंधन छूट है गुर प्रसाद नानक कहाँ छूट है सहस कटे लाख और तावे तृप्तनावे माया पाचा पावे अनेक भोग विख्या के कर खबर बिना संतोष नहीं कुराज सुखन मनोरथ करते सब काज नाम रंग सर्व सुख होए बड़ भागी किस प्राप्त होए कर्ण करावने आपे आप सरसरा नान कर जाप कर्ण करावन करने हार इसके हाथ कहा विचार जैसी दृष्टि करे तैसा होए आपे आप प्रभु सोए जो किसकी न सो अपने रंग सबसे दूर सब का संग बुझा देख कर विवेक आप एक आप अनेक मरे न बिरस आव न जाए नानक सद ही रहे समाए आप उपदेश समझे आप आप रचिया सबके साथ आप किन अपन विस्तार सब का जो उसका करने हार उसे भिन्न कहो किस होए थान संतरे कोए अपने चलत आप करने हार कौतक करे रंग आपार मन में आप मने अपने माहे नानक कीमत कह न जाए सत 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 प्रभु स्वामी गुर प्रसाद कने वखियानी सच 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 सब कीना कोट मदे किन बिरला चीना भला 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 तेरा रूप अत सुंदर अपार अनूप निर्मल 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 तेरी बाणी घर घर सुनी सरण वखियानी पवित्र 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 पुनीत नाम जप नानक मन प्रीत श्लोक संत शरण जो जन पर सो जन उतरण हार संत के निंदा नानक बहर बहर अवतार अष्टपदी संत के दुखने आजा कटाया संत के दुखने जम के नहीं छुटा संत के दुखन सुख सब जाए संत के दुखन नरक न पाए संत के दुखन मत होए मलीन संत के दुखन सुबा देहीन संत कहते को रख न कोए संत के दुखन थान भ्रष्ट होए संत कृपाल कृपा जी कर नानक संत संग निंदक भीतर संत के दुखन ते मुख पवर संत के दुखन का जमल संतन का दुखन सर्प जोन पाए संत का दुखन तुरत जोन कर्माए संतन का दुखन तृष्णा मह जल संत के दुखन सब कुशल संत का दुखन दे सब जाए संत का दुखन नीच नीच आए संत दुखी का थाओ को नाहे नानक संत पावे ता ओए भीगत पाहे संत का नंदक महात पाई संत का नंदक खंटक न पाई संत का नंदक महात्यारा संत का नंदक परमेश्वर मारा संत का निंदक राजतेहीन संत का निंदक दुखिया अर्दीन संत का निंदक सर्वरोग संत का निंदक शराब जोग संत की निंदा दुख में दुख नानक संत पावे ता उसका भी होय मोख संत का दुखी सदा अपवित संत का दुखी किसे का नहीं मिलत संत का दुखी को डान लाग संत का दुखी को सब त्याग संत का दुखी महा अहंकारी संत का दुखी सदा विकारी संत का दुखी जन्म मरे संत की दुख ना सुख से टर संत के दुखी को ना ही ठाओ नानक संत पावे ताले मिलाए संत का दुखी अज भीतर टूटा संत का दुखी कित काज न पहुंचे संत का दुखी को ध्यान फरमाइए संत का दुखी उजर पाइये संत का दुखी अंतर ते थोथा जो सास बिना मृतक की लोथा संत का दुखी की जड़ किस नाहे अपन बीज आपे ही खाहे संत के दुखी को अवरण राखन हार नानक संत पावे तन लय उबार संत के दुखी इयों बिल लाए ज्यों जल बिहुन मछली तरफड़ाए
संत का दुखी भूखा नहीं राजा जो पावक इधर नहीं त्रापै संत का दुखी ईश्वर इकेला जम्बू वार तिलके तंगा है दुहेला संत का दुखी धर्म ते रहत संत का दुखी सदमिथ्या कहत व्यतन लगा तो ही पया नानक जो तुस्ता है सोई थया संत का दुखी बिगड़ रूप हो जाए संत के दुखी को धन कह मिलत जाए संत का दुखी इसरा सहकाई है संत का दुखी ना मरे ना जीवाई है संत के दुखी की पूजे ना आसा संत का दुखी और सह नरासा संत का दुख न दृष्टा कोई जैसा भाव है तैसा कोई होई पया कितने मिटे कोई नानक जाने सच्चा सोई सब कर तिसके ओ करने हारे सदा सदा तिसको नमस्कार प्रभु की उस्तुति करो दिन रात तिसे ध्यावो सांझ रात सब कछ वर्त है तिसका किया जैसा करे तैसा को थिया अपना खेल आप करने हार दूसर कौन कहे विचार जिसनो कृपा करे तिस अपन नाम दे बट भागी नानक जन से श्लोक रजो से आनप सुर जन हो सिमर हो हर हर राय एक आस हर मन रखो नानक दुख परम पो जाए अष्टपति मनुख की तेग वृत्ति सब जान देवन को एक भगवान जिसके दिए रहे अगाए बहुत कृष्ण लग गया मारे रख है एको आप मनुख का कृष्ण ही हाथ है तिसका हुक्म बूझ को तिसका नाम रखन सुखरोए सिमर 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 प्रभ सोए नानक विघन राजा कोए उस तो मन में है कर निरंकार कर मन मेरे सत व्यवहार निर्मल रसना अमृत पियो सदा सुहेला कर ले जियो नानो पेख ठाकुर का रंग सार संग बिन से सब संग चरण चलो मार गोविंद मिटे पाप जपिए हर बिंद कर हर कर्म सरवण हर कथा हर दरगह नानक पूजल मथा बड़ भागी ते जन जग माहे सरा सरा हर के गुण गाहे राम नाम जो करह विचार चेतन अंत कने संसार मन तन मुख बोले हर मुखे सरा सरा जानो ते सुखी एको एक एक पिछान है एते उत की सूझी जाने नाम संग जिसका मन मानिया नानक तने निरंजन जानिया गुर प्रसाद अपने आप सूझे तिसकी जानो तृष्णा बूझे सार संग हर हर जस कहत सर्व रोग ते ओह अर्जन रहत अनदिन कीर्तन केवल बखियान ग्रस्त में सोई निर्वाण एक ऊपर जिस जल गया सा तिसकी कटिया जम की फासा पार ब्रह्म की जिसमन भूख नानक कितना लागे दुख जिसको हर प्रमाण चित आवे तो संत सोहेला नहीं डलावे जिस पर वे अपना कृपा करे तो से उसको कैसे डरा जैसा सा तैसा दृष्ट आया अपने कार्य में आप समाया सोदत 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 सीजिया गुर प्रसाद तब सब बूझिया जब देखो तब सब कुछ मूल नान सो सुख में सोई असूल न किस जन्म है न किस मर अपना चलत आप ही कर आवन जावन दृष्टि अनदृष्ट आज्ञाकारी तारी सब श्रेष्ठ आपे आप सगम है आप अनक जुगत राज थाप उथाप अविनाशी नाही किस खंड धारण धारण ब्रह्मांड अलख अभेव पुरख प्रताप आप जपाए नानक जाप जिन प्रभ जाता सुशुभावंत सब संसार उदय तनमंत प्रभ के सेवक सगले उदाहरण प्रभ के सेवक दुख विसारण आपे में लय कृपाल कृपा शब्द जप है निहाल उनकी सेवा सोई लग जिसनो कृपा करे बट भागा नाम जप पावे विश्राम नानक पुरख उत्तम करमान जो किस कर सो प्रभ के रंग सदा सदा बसे हर संग सहज सुभाए हो वह सो हुए कर्ण हर पिछाने सोए प्रभ का किया अजल भी गाना जैसा सा तैसा दृष्टाना जैसे उपजे तस माहे समाय सुख निधान उन्हों बन आए आप कहो आप दीन मान नानक प्रभ जन एको जान श्लोक सर्व कला भरपूर प्रभ व्यथा जानन हार जाक सिमरन उदरिया नानक दिस बल हार अष्टपदी टूटी कंठ हर गोपाल सब जी आप प्रतपाल सगल की चिंता जिस मन माहे तिसे व्यथा कोई नाहे रे मन मेरे सदा हर जाप अविनाशी प्रभ आप
आपन किया कछु ना होए जैसो प्राणी लोचा कोए इस पर ना ही तेरा किस काम गत नानक जापे कर नाम रूपवंत हो नाही मोह है प्रभु की जूत सर्व कर सो है धनवंता हो क्या को गर्व है जा सब कुछ इसका दिया दर्व है आत सूरा जे को कहावे प्रभु की कला बिना कहता हुए जे को है वह दाता रे जिन हर जाने का बाहर जिस पर प्रसाद टूटे हो रोग नानक सोजन सदा अरोग ज्यो मंदर को थम थमन त्यो गुर का शब्द मन अथमन ज्यो पा खान ना विचार तर प्राणी गुर चरण वगत निस्तर ज्यो अंधकार दीपक प्रकाश गुर दर्शन देख मन हुए प्रकाश ज्यो महाध्यान में मार्ग पावे त्यो साधु संग ज्योत प्रगावे तेन संतम के बाचो तूर नानक की हर लोचा पूर मन मूर्ख काहे बिलाइये गुरबल के का लिखिया पाइये दुख सुख प्रभु देवन हारे अवर त्याग दुख सहतार जो कछ करे सोई सुख मान पूरा काहे फिर अजान कौन बसते आई त्रसंग लुट रहे और सलोभी पतंग राम नाम जप हृदय माहे नानक वर्षति कर जाए जिस वखर को लैन तो आया राम नाम संतन कर पाया आज अभिमान लेहो मन मोल राम नाम हृदय महतोल लाल के बो संता संगचाल अवर त्याग दुखिया जंजाल धन धन कह सब कोय मैं खुजर हर दर कह सोए यहो वह पार बिरला वह पार है नानक सा के सल बलहार है चरण सार के धोए धोए पिय प्रभु सार को अपना जियो सार की धूर प्रभु स्नान सार उपर जाइए कुर्बान सार से अवर भागी पाई है सार संग हर कीर्तन गाई है अनक बिघन ते साधु राख है हर गुण गाए अमृत चाख है ओट कही संत तरियाया सर्व सुख नानक ते पाया मृतक जीवाल हार भूखे को देव आधार सरवण दान जाके दृष्टि माहे पूर्व लिखे का लहना पाहे सबके तिसका हो करना जोग तिसवन दूसर हुआ न होगा जाप जान सदा सदा दिन रैणी सब तेव निर्मल है करणी कार कृपा जिसको नाम लिया नानक सूजन निर्मल किया जाकर मन गुर की प्रतीत तिचने आवे हर प्रभु चीत भगत भगत सुनिए चलो जाके हृदय को होए साच करने सहायता की रहत सच हृदय सात मुखत साची दृश्य साचा आकार सच वत साचा पाथार पार ब्रह्म जिन सत कर जाता नानक सो जन सच समाता सलोक रूप न रेख न रंग किश त्रिह गुण ते प्रभ भिन्न सह बुझाए नानक जिस होवे सो प्रसन्न अष्टपदी अविनाशी प्रमन में राख मनुख की तो प्रीत त्याग तिस्ता पर नहीं किस को है सर्वन अंतर को सोए आपे बिना या पेदाना घर कभी दही सुजाना पार ब्रह्म परमेश्वर को बिंद कृपण दान दया बख्शांद सार तेरे के चरणी पाओ नानक के मन की हवन राओ मनसा पूर्ण सरना जोग जो कर पाया सोई होगा हरन परन जाका नेत्र फूर तिसका मंत्र न जाने होर अंदर मंगल सर जाकर सब तो सुनिया कर पाकर राज में राज जोग में जोगे तप में तपी सर गृहस्थ में भोगी त्याय त्याय भगत सुख पाया नानक तिस पुर का के नियंत्र पाया जाकी लीला कीमत नाहे सकल देव हारे अवगाहे पिता का जन्म के जाने पूत सकल पुरोही अपने सूत सुमत ज्ञान ध्यान दिन दे जन दास नाम ते आवैसे जब कुण में जाको प्रमाए जन मन फिर आवे जाए ऊंच नीच तिसके अस्थान जैसा जनावे तैसा नानक जान नाना रूप नाना जाके रंग नाना फेकर एक रंग नाना बिन की नंब सार प्रभु अविनाशी एक अंकार नाना जलत करे कर माहे पूरा पूर्ण सब ढाए नाना मिल कर बंत बनाए अपने कीमत आपे पाए सब कर तिसके सब तिसके ठाओ जब जब जीव नान करण आओ नाम के तारे सगले जंत नाम के तारे अखंड ब्रह्मांड नाम के तारे सिमरत वेद प्राण नाम के तारे सुन ज्ञान ध्यान नाम के तारे आकाश पाताल नाम के तारे सगल आकार नाम के तारे पुरिया सब पवन नाम के संग उदरे सुन सरवण कर कृपा जिस अपने नाम लाए नानक उठे पर न सोजन गत पाए रूप सत जा का सत स्थान पुरख सत केवल प्रधान
ਸਰਤੂਤ ਸਤ ਸਤ ਜਾਗੀ ਬਾਣੀ ਸਤ ਪੁਰਖ ਸਾਮਾ ਇਸਮਾਣੀ ਸਤ ਕਰਮ ਜਾਗੀ ਰਚਨਾ ਸਤ ਮੂਲ ਸਤ ਸਤ ਉਤਪਾਤ ਸਤ ਕਰਨੀ ਨਿਰਮਲ ਨਿਰਮਲੀ ਜਿਸੇ ਬੁਝਾਏ ਤਿਸੇ ਸਭ ਭਲੇ ਸਤ ਨਾਮ ਪ੍ਰਭ ਕਥ ਕਦਾਈ ਵਿਸਵਾਸ ਸਤ ਨਾਨਕ ਗੁਰ ਤੇ ਪਾਈ ਸਤ ਬਚਨ ਸਾਧੂ ਉਪਦੇਸ਼ ਸਤ ਜਨ ਜਾਗਰ ਦੇ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਸਤ ਨਰਤ ਪੂਜੇ ਦੇਖੋ ਹੋਏ ਨਾਮ ਜਪ ਤਾਗੇ ਗਤ ਹੋਏ ਆਪ ਸਤ ਕੀਆ ਸਭ ਸਤ ਆਪੇ ਜਾਣ ਆਪਣੀ ਮਿਤ ਗਤ ਜਿਸ ਕੀ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਸੋ ਕਰਨੇ ਹਾਰੇ ਵਰਨਾ ਬੂਝ ਕਰਤ ਵਿਚਾਰ ਕਰਤੇ ਕੀ ਮਿਤ ਨ ਜਾਣੇ ਕੀਆ ਨਾਨਕ ਜੋਤ ਸੁਭਾਵ ਸੁਵਰਤੀਆ ਵਿਸਮਨ ਵਿਸਮ ਭਏ ਵਿਸਮਾਦ ਜਿਨ ਬੂਝਿਆ ਤਿਥੈ ਅਸਵਾਦ ਪ੍ਰਭ ਕੇ ਰੰਗ ਰਾਜ ਰਹੇ ਗੁਰ ਕਾ ਬਚਨ ਪਦਾਰਥ ਲਹੇ ਉਹ ਦਾਤੇ ਦੁੱਖ ਕਾਟਣ ਹਾਰ ਜਾ ਕੇ ਸੰਗ ਕਰੈ ਸੰਸਾਰ ਜਨ ਕਾ ਸੇਵਕ ਸੋਗੜ ਭਾਗੀ ਜਨ ਕੇ ਸੰਗ ਏਕ ਲਿਵ ਲਾਗੀ ਗੁਣ ਗੋਬਿੰਦ ਕੀਰਤਨ ਜਨ ਗਾਵੈ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਫਲ ਪਾਵੈ ਸਲੋਕ ਆਦ ਸੱਚ ਜਵਾਦ ਸੱਚ ਹੈ ਭੇ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਭੇ ਸੱਚ ਅਸ਼ਟਪਦੀ ਚਰਨ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਸਨਾਰ ਪੂਜਾ ਸਤ ਸਤ ਸੇਵਦਾਰ ਦਰਸ਼ਨ ਸਤ ਸਤ ਵੇਖਣਹਾਰ ਨਾਮ ਸਤ ਸਤ ਧਿਆਵਣਹਾਰ ਆਪ ਸਤ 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 ਧਾਰੀ ਆਪੇ ਗੁਣ ਆਪੇ ਗੁਣਕਾਰੀ ਸ਼ਬਦ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਵਕਤਾ ਸੁਖ ਸਤ ਸਤ ਜਪ ਸੁਣਤਾ ਬੂਜਨ ਹਾਰ ਕੋ ਸਤ ਸਭ ਹੋਏ ਨਾਨਕ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਭ ਸੋਏ ਸਤ ਸਰੂਪ ਹਿਰਦੇ ਜਨਮਾਨਿਆ ਕਰਨ ਕਰਾਵਣ ਤਿਨ ਮੂਲ ਪਛਾਣਿਆ ਜਾ ਕੇ ਹਿਰਦੇ ਵਿਸਵਾਸ ਪ੍ਰਭ ਆਇਆ ਤਤ ਗਿਆਨ ਤਿਸ ਮਨ ਪ੍ਰਗਟਾਇਆ ਭੈ ਤੇ ਨਿਰਭਉ ਹੋਏ ਬਸਾਨਾ ਜਿਸੇ ਉਪਜਿਆ ਤਿਸ ਮਾਹਿ ਸਮਾਨਾ ਬਸ ਮਾਹਿ ਲੈ ਬਸ ਗਡਾਈ ਤਾ ਕੋ ਭਿੰਨ ਨਾ ਕਹਿਣਾ ਜਾਈ ਬੂਝੈ ਬੂਝਣ ਹਾਰ ਵਿਵੇਕ ਨਾਰਾਇਣ ਮਿਲੇ ਨਾਨਕ ਏਕ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਆਗਿਆਕਾਰੀ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਸਦਾ ਪੁਜਾਰੀ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਮਨ ਪ੍ਰਤੀਤ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਨਿਰਮਲ ਰੀਤ ਠਾਕੁਰ ਕਾ ਸੇਵਕ ਜਾਨ ਸੰਗ ਪ੍ਰਭ ਕਾ ਸੇਵਕ ਨਾਮ ਕਰੰਗ ਸੇਵਕ ਪ੍ਰਪੰਨ ਹਰ ਸੇਵਕੀ ਰੱਖ ਨਿਰੰਕਾਰ ਸੋ ਸੇਵਕ ਜਿਸਦਾ ਪ੍ਰਭ ਧਾਰ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਸਾਹਸਾ ਸਮਾਰ ਆਪਣੇ ਜਨ ਕਾ ਪਰਦਾ ਢਾਕੈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੀ ਸਰ ਪਰ ਰੱਖੈ ਆਪਣੇ ਦਾਸ ਤੋਂ ਦੇ ਵਡਾਈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੋ ਨਾਮ ਜਪਾਈ ਆਪਣੇ ਸੇਵਕ ਕੀ ਆਪਤ ਰੱਖੈ ਤਾਂ ਕੀ ਦਾਤ ਮਿਤ ਕੋਈ ਨਾ ਰੱਖੈ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਕੋ ਨ ਪਹੁੰਚੈ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਉੱਚਤੇ ਉੱਚੇ ਜੋ ਪ੍ਰਭ ਆਪਣੀ ਸੇਵਾ ਲਾਇਆ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਦੇ ਹੱਥ ਦਿਸ ਪਟਕਾਇਆ ਨੇਕੀ ਕੀਰੀ ਮੈਂ ਕਰ ਰੱਖੈ ਭਸਮ ਕਰੈ ਲਸਕਰ ਕੋਟ ਲੱਖੈ ਜਿਸ ਕਾ ਸਾਧ ਨ ਕੱਢ ਤੇ ਆਪ ਤਾਕੋ ਰੱਖ ਦੇ ਕਰ ਹਾਥ ਮਾਨਸ ਜਤਨ ਕਰਤ ਬਹੁ ਭਾਤ ਦੁਖੇ ਕਰਤਾ ਬਿਠੇ ਜਾਤ ਮਾਰਨ ਰੱਖੈ ਵਰਨਾ ਕੋਏ ਸਭ ਜੀਆ ਕਰ ਆਖਾ ਤੋਏ ਕਾਹੇ ਸੋਚ ਕਰੇ ਰੇ ਪ੍ਰਾਣੀ ਜਪ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਅਲੱਖ ਵਡਾਣੀ ਬਾਰੰਬਾਰ ਬਾਰ ਪ੍ਰਭ ਜਪੀਐ ਪੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਮਨ ਤੰਤਰ ਪੀਐ ਨਾਮ ਰਤੰਜਨ ਗੁਰਮੁਖ ਪਾਇਆ ਤਿਸਕੇ ਸ਼ਬਦ ਰਾਹੀਂ ਦਸਾਇਆ ਨਾਮ ਧੰਨ ਨਾਮ ਰੂਪ ਰੰਗ ਨਾਮ ਸੁਖਰ ਨਾਮ ਕਾ ਸੰਗ ਨਾਮ ਰਸ ਜੋ ਜਨ ਤੁਪਾਨੇ ਮਨ ਤਨ ਨਾਮ ਹੈ ਨਾਮ ਸਮਾਨੇ ਉਠਤ ਬੈਠਤ ਸੋਤ ਨਾਮ ਕਉ ਨਾਨਕ ਜਨ ਕਾ ਸਦ ਕਾਮ ਬੋਲੋ ਜਸ ਜੇ ਭਾ ਦਿਨ ਰਾਤ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਜਨ ਕੀ ਨਿੰਦਾਤ ਕਹਿ ਭਗਤ ਆਤਮ ਕਾ ਚਾਏ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਸੋ ਰਹਿ ਸਮਾਏ ਜੋ ਹੋਆ ਹੋ ਸੋ ਜਾਨ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਕਾ ਹੁਕਮ ਪਛਾਨ ਤਿਸਕੀ ਮਹਿਮਾ ਕਹੁਣ ਬਕਾਨੋ ਤਿਸਕਾ ਗੁਣ ਕਹੇ ਏਕ ਨਾ ਜਾਨੋ ਆਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਭ ਸੇ ਹਜੂਰੇ ਕਹਨਨ ਸੇ ਜਨ ਪੂਰੇ ਮਨ ਮੇਰੇ ਤਿਨ ਕੀ ਓਟ ਲਹੇ ਮਨ ਤਨੇ ਆਪਣਾ ਤਿਨ ਜਨ ਦੇਹੇ ਜਿਨ ਜਨ ਆਪਣਾ ਪ੍ਰਭੂ ਪਛਾਤਾ ਸੋ ਜਨ ਸਭ ਤੋ ਕਾ ਦਾਤਾ ਤਿਸਕੇ ਸਰਨ ਸਰਬ ਸੁਖ ਪਾਵੈ ਤਿਸਕੇ ਦਸਾ ਪਾ ਮਿਟਾਵੈ ਔਰ ਸਿਆਣਪ ਸਗਲੇ ਛਾੜ ਤਿਸ ਜਨ ਕੀ ਤੂੰ ਸੇਵਾ ਲਾਗ ਆਵਣ ਜਾਣ ਨਾ ਹੋਵੀ ਤੇਰਾ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਕੇ ਪੂਜ ਸਦ ਪੈਰਾ ਸਲੋਕ ਸਤ ਪੁਰਖ ਜਿਨ ਜਾਣਿਆ ਸਤ ਗੁਰ ਤਿਸ ਕਾ ਨਾਉ ਤਿਸ ਕੈ ਸੰਗ ਸਿੱਖ ਉਧਰੈ ਨਾਨਕ ਹਰ ਗੁਣ ਗਾਉ ਅਸ਼ਟਪਦੀ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖੀ ਕਰੈ ਪ੍ਰਤਪਾਲ ਸੇਵਕ ਗੁਰ ਸਦਾ ਦਿਆਲ ਸਿੱਖ ਕੇ ਗੁਰ ਦੁਰਮਤ ਮਹਿਰੈ ਗੁਰ ਬਚਨੀ ਹਰ ਨਾਮ ਉਚਰੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕੇ ਬੰਧਨ ਕਾਟੈ ਗੁਰ ਕਾ ਸਿੱਖ ਵਿਕਾਰ ਤੇ ਹਟੈ
ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਨਾਮ ਧਨ ਦੇ ਗੁਰਤਾ ਸਿੰਘ ਭਾਗੀ ਹੈ। ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖਾ ਹਲਤ ਪਲਤ ਸਵਾਰ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖੋ ਜੀ ਨਾਲ ਸਮਾਰ। ਗੁਰ ਕਾ ਗ੍ਰਹਿ ਸੇਵਕ ਜੋ ਰਹਿ ਗੁਰ ਕੀ ਆਗਿਆ ਮਨ ਮੈਂ ਸਹਿ। ਆਪਸ ਕੋ ਕਰਤਾ ਸਨਾ ਜਨਾਵੈ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਹਿਰਦੇ ਸਤਿਆਵੈ। ਮਨ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਕਾ ਪਾਸ ਤਿਸ ਸੇਵਕ ਕੇ ਕਾਰਜ ਰਾਤ। ਸੇਵਾ ਕਰਤਵੈ ਨਿਕਾਮੀ ਤਿਸਕੋ ਹੋਤ ਪ੍ਰਾਪਤ ਸਵਾਮੀ। ਆਪਣੀ ਕਿਰਪਾ ਜਿਸੇ ਆਪ ਕਰੇ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਗੁਰ ਕੀ ਮਤ ਲੇ। ਵੇਚ ਦਿਸਵੇ ਗੁਰ ਕਾ ਮਨ ਮਨ ਸੋ ਸੇਵਕ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਕੀ ਗਤ ਜਾਣੈ। ਸੋ ਸਤਿਗੁਰ ਜਿਸ ਰਜੇ ਹਰ ਨਾਉ ਅਨਕ ਬਾਰ ਗੁਰ ਕਾ ਬਲ ਜਾਉ। ਸਰਵਨ ਧਾਨ ਜੀ ਆਖਾ ਦਾਤਾ ਆਠ ਪਾਰ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਰਾਤਾ। ਬ੍ਰਹਮ ਜਨ ਜਨਮ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਇਕ ਆਪ ਨਹੀਂ ਕਛ ਭਰਮ। ਸਹਿ ਸਿਆਣ ਭਲਾ ਨ ਜਾਈਏ ਨਾਨਕ ਸਾ ਗੁਰ ਬੜਭਾਗੀ ਪਾਈਐ। ਸਫਲ ਦਰਸ਼ਨ ਪੇਖਤ ਪੁਨੀਤ ਪਰਸਤ ਚਰਨਗਤ ਨਿਰਮਲੀਤ। ਭੇਦ ਸੰਗ ਰਾਮ ਗੁਣ ਰਵੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੀ ਦਰਗਾਹ ਗਵੇ। ਸੁਣ ਕਰ ਬਚਨ ਕਰਨੇ ਅਗਾਨੇ ਮਨ ਸੰਤੋਖਾ ਸੰਪਤੀ ਆਨੇ। ਪੂਰਾ ਗੁਰੇ ਆਖਿਓ ਜਾ ਕਾ ਮੰਤਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਉਪੇਖਾ ਹੋਏ ਸੰਤ। ਗੁਣ ਬੇਅੰਤ ਕੀਮਤ ਨਹੀਂ ਪਾਏ ਨਾਨਕ ਇਸ ਭਾਵ ਸਵੈ ਮਿਲਾਏ। ਜੇ ਭਾਏਕ ਉਸਤ ਅਨੇਕ ਸਤ ਕਾਹੂ ਬੋਲ ਪਹੁੰਚਿਤ ਪ੍ਰਾਣੀ ਅਗਮ ਅਗੋਚਰ ਪ੍ਰਾਣ ਨਿਰਵਾਣੀ। ਨਿਰਾਹਾ ਨਿਰਵੈ ਸੁਖਦਾਈ ਤਾਜੀ ਕੀਮਤ ਕਿਨੇ ਨ ਪਾਈ। ਅਨਕ ਭਗਤ ਬੰਧਨ ਨਿਤ ਕਰਹਿ ਚਰਨ ਕਮਲ ਹਿਰਦੈ ਸਿਮਰਹਿ। ਸਤਿਗੁਰ ਹਾਰੀ ਸਤਿਗੁਰੇ ਆਪਣੇ ਨਾਨਕ ਜਿਸ ਪ੍ਰਸਾਦ ਐਸਾ ਪ੍ਰਭ ਜਪਣੇ। ਇਹੋ ਹਰ ਰਸ ਭਾਵੇ ਜਨ ਕੋਏ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਵੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਹੋਏ। ਉਸ ਗੁਰ ਕਾ ਨਾਹੀ ਕਦੇ ਵਿਨਾਸ ਜਾ ਕੇ ਮਨ ਪ੍ਰਗਟੇ ਗੁਣਤਾਸ। ਆਠ ਪਹਿਰ ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਲੇ ਸੱਚ ਉਪਦੇਸ਼ ਸੇਵਕ ਦੇ। ਮੋਹ ਮਾਇਆ ਕੈ ਸੰਗ ਨ ਲੇਪ ਮਨ ਮੈਂ ਰੱਖੇ ਹਰ ਹਰ ਏਕ। ਅੰਨ ਕਾਰ ਦੀਪਕ ਪ੍ਰਗਾਸੇ ਨਾਨਕ ਭਰਮ ਮੋਹ ਦੁਖ ਤੇ ਨਾਸੇ। ਸਪਤਮਾਇ ਠਾਠ ਵਰਤਾਈ ਅਨੰਦ ਭਇਆ ਦੁਖ ਨਾਠੇ ਭਾਈ। ਜਨਮ ਮਰਨ ਕੇ ਮਿਟੇ ਨਿਰਦੇਸੇ ਸਾਧੂ ਕੇ ਪੂਰਨ ਉਪਦੇਸੇ। ਭਉ ਚੁਕਾ ਨਿਰਭਉ ਸਗਲ ਬਿਆਲ ਮਨ ਤੇ ਖੈ ਨਸੇ। ਜਿਸ ਕਾ ਸਾਥ ਕਿਰਪਾ ਧਾਰੀ ਸਾਧ ਸੰਗ ਜਪ ਨਾਮ ਰਾਰੀ। ਜਿਤ ਪਾਈ ਚੁਕੇ ਭਰਮ ਗਵਣ ਸੁਨਣ ਕਹਾਰ ਹਰ ਜਪ ਸਰਵਣ। ਨਿਰਗੁਣ ਆਪ ਸਗੁਣ ਭੀ ਓਹੀ ਕਰਾ ਧਾਰ ਜਿਸ ਸਗਲੀ ਮੋਹੀ। ਆਪਣੇ ਚਰਿਤ ਪ੍ਰਭ ਆਪ ਬਣਾਏ ਆਪਣੀ ਕੀਮਤ ਆਪੇ ਪਾਏ। ਹਰ ਬਿਣ ਦੂਜਾ ਨਾਹੀ ਕੋਈ ਸਰਵਨ ਕਰੇ ਕੁਸ ਹੋਈ। ਓਤ ਪੋਤ ਰਲਿਆ ਰੂਪ ਰੰਗ ਭਏ ਪ੍ਰਗਾਸ ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ। ਰਚ ਰਚਨਾ ਆਪਣੀ ਕਲ ਧਾਰੀ ਅਨਕ ਬਾਰ ਨਾਨਕ ਬਲਹਾਰੀ। ਸਲੋਕ ਸਾਥ ਨਾ ਚਾਲੈ ਬਿਨ ਭਜਨ ਦਿਖਿਆ ਸਗਲੇ ਸ਼ਾਰ। ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਕਮਾਵਨਾ ਨਾਨਕ ਇਹੋ ਧਨ ਸਾਰ। ਅਚਪਦੀ ਸੰਤ ਜਨਾ ਮਿਲ ਕਰੋ ਵਿਚਾਰ ਸਿਮਰ ਨਾਮ ਆਧਾਰ। ਅਵਰ ਉਪਰਾਮ ਸਮੀਤ ਵਿਸਾਰੋ ਚਰਨ ਕਮਲ ਰਿਤ ਮੈਂ ਉਤਾਰੋ। ਕਰਨ ਕਾਰ ਸੋ ਪ੍ਰਭ ਸਮਰੱਥ ਦਿਲ ਕਰ ਗਹਾਉ ਨਾਮ ਹਰ ਵਥ। ਇਹੋ ਧਨ ਸੰਚ ਹੋ ਭਗਵੰਤ ਸੰਤ ਜਨਾ ਕਾ ਨਿਰਮਲ ਮੰਤ। ਏਕ ਆਸ ਰੱਖੋ ਮਨ ਮਾਹੇ ਸਰਵ ਰੋਗ ਨਾਨਕ ਮਿਟ ਜਾਏ। ਜੇ ਧਨ ਕਹੋ ਚਾਰ ਕੁੰਟ ਉਠ ਧਾਵੈ ਸੋ ਧਨ ਹਰ ਸੇਵਾ ਤੇ ਪਾਵੈ। ਜੇ ਸੋ ਕਹੋ ਨਿਤ ਬਾਚਾ ਮੀਤ ਸੋ ਸਾਧੂ ਸੰਗ ਪ੍ਰੀਤ। ਜੇ ਸੋ ਬਾ ਕੋ ਕਰੇ ਭਲੇ ਕਰਨੀ ਸਾਧ ਸੋ ਬਾ ਭਜ ਹਰ ਕੀ ਸਰਨੀ। ਅਨਕਿਉ ਪਾਵੇ ਰੋਗ ਨਾਏ ਰੋਗ ਮਿਟੇ ਹਰੇ ਔਖਤ ਲਾਏ। ਸਰਵ ਨਿਧਾਨ ਮਹਿ ਹਰ ਨਾਮ ਨਿਧਾਨ ਜਪ ਨਾਨ ਨਿਰ ਗਹਿ ਪ੍ਰਵਾਨ। ਮਨ ਪ੍ਰਬੁੱਧ ਹੋਆ ਕੇ ਨਾਏ ਦਸ ਸਭ ਤੇ ਆਵੇ ਠਾਏ। ਸਾਗੋ ਵਿਘਨ ਲਾਗੇ ਕੋਈ ਜਾ ਕਰ ਜੇ ਬਸੇ ਅਰਸੋਏ। ਕਰ ਤਾਤੀ ਠਾਂਡਾ ਹਰ ਨਾਉ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਸਦਾ ਸੁਖ ਪਾਓ। ਭਾਵ ਸਹਿ ਪੂਰਨ ਹੋਏ ਆਸ ਭਗਤ ਭਾਏ ਆਤਮ ਪ੍ਰਕਾਸ਼। ਚਿਤ ਘਰ ਜਾਏ ਬਸੇ ਅਵਿਨਾਸੀ ਕਹੋ ਨਾਨਕ ਕਾਟੀ ਜਾਂ ਫਾਸੀ। ਸਤ ਵਿਚਾਰ ਕਹੇ ਜਾਂ ਸਾਚਾ ਜਨਮ ਮਰੇ ਸੁਖਾ ਚੁਕਾ ਚਾ। ਆਵਾਗਮਨ ਮਿੱਟੀ ਪ੍ਰਭ ਸੇਵ ਆਪ ਤੇ ਆਖਣ ਗੁਰਦੇਵ। ਅੰਮ੍ਰਿਤ ਜਨਮ ਕਾ ਹੋਏ ਉਧਾਰ ਹਰ ਸਿਮਰ ਪ੍ਰਾਣ ਆਧਾਰ। ਅਨਕਿਉ ਪਾਵਣਾ ਛੁੱਟ ਨਹਾਰੇ ਸਿਮਰਤ ਸਾਸ ਵੇਦ ਵਿਚਾਰੇ। ਹਰ ਕੇ ਭਗਤ ਕਰੋ ਮਨ ਲਾਏ ਮਨ ਵੰਸ਼ਿਤ ਨਾਨਕ ਫਲ ਪਾਏ। ਸੰਗ ਨ ਚਾਲ ਤੇ ਰਤਨਾ ਤੂੰ ਕਹਿ ਲਪਕਾ ਮੂਰਖ ਮਨਾ। ਸੋਤ ਮੀਤ ਕੁਟਾਂਬਿਆ ਬਣਤਾ ਇੰਤੇ ਕਹੋ ਤੁਮ ਕਵਣ ਸੁਨਾਥਾ। ਰਾਜ ਰੰਗ ਮਾਇਆ ਵਿਸਾਰ ਇੰਤੇ ਕਹੋ ਕਵਣ ਛੁਟਕਾਰ। ਆਸ ਹਸੀ ਰਾਤ ਅਸਵਾਰੀ ਝੂਠਾ ਡੰਫ ਝੂਠ ਪਾਸਾਰੀ। ਜਿਨ ਦੀ ਦੂਜੇ ਨਮਗਾਨਾ ਨਾਮ ਸਾਰ ਨਾਨਕ ਪਛਤਾਨਾ। ਗੁਰ ਕੀ ਮਤ ਤੂੰ ਰਹੇ ਆਨੇ ਭਗਤ ਬਿਨਾ ਬਟੂ ਬੇਸਿਆਨੇ। ਹਰ ਕੇ ਭਗਤ ਕਰੋ ਮਨ ਮੀਤ ਨਿਰਮਲ ਹੋਏ ਤੁਮਾਰ ਚੀਤ।
चरण कमल राखो मन माहे जन्म जन्म के तिलक जाहे आप जपो और नाम जपावो सुनत कहत रहत गत पावो सार भूत सत हर को नाओ सह सुभाय नानक गुण गाओ गुण गाव त्रिय क्रस मैल बिन सजाय हो मैं बिखायल ओह चिंत कथ सुनाल सास ग्रा सर नाम सुमार शाड़ से अनप सगली मना सार संग पावे सच करा हर पूंजी संच करो व्यवहार यहाँ सुविधा कह जयकार सर्वनंतर एको देख कह नांग जाके मस्तक लेख एको जाप एको साहे एक सिमर एको मन आहे एक के गुण गाव अनंत मन तन जाप एक भगवंत एको एक एक हर आप पूर्ण पूरा है उसका व्याप अनेक विस्तार एक ते पर एक राज प्राप्त गए मन तन अंतर एक प्राव राता गुर प्रसाद नानक एक जाता श्लोक फिरत फिरत प्रवया पर तो शरणाए नानक के प्रभ बेनते अपनी भगते लाए अष्टपदे जाचक जन जाचे प्रभ गान कर कृपा देव हर नाम साधना की मांगो धूर पर ब्रह्म ऋषभ पूर सदा सदा प्रभ के गुण गाव हो सात सात प्रभ तुम्हें त्याग हो चरण कमल सिंह लागा प्रीत भगत करो प्रभ की नित नीत एको टेको आधार नानक मांग नाम प्रभ सारे प्रभ की दृष्टि महा सुख हो हर स्वाग बिरला को जिन चाखिया से जन तृप्ता ने पूर्ण पुरख ने हिंडला ने सो भार भरे प्रेम रस रंग उपजे जाओ साधक संग परे सरन आन सब त्याग अंतर प्रगा संग लिवलाग बड़ भागी जपया प्रभ सोए नानक नाम रते सुख होए सेवक के मन सा पूरी पड़ी सतगुर ते निर्मल मत लई जन को प्रभ होयो दयाल सेवक के नु तला निहाल बंधन काट मुक्त जन भया जन मरण दुख भरम गया इच पुन्नी छरदा सा पूरी राव रहया सरसंग हजूरी जिसका साथ लिया मिलाए नानक भगति नाम समाये सोक मिसरा जे काल न पाने सोक मिसरा जे किया जाने सोक मिसरा जे सब कुछ दिया सोक मिसरा जे जीवन जिया सोक मिसरा जे अगर मैं राख गुर प्रसाद को बिरला लाख सोक मिसरा जे बिख दे काड जन्म जन्म का टूटा गांड गुर पूरे ता तेह बुझाया प्रभु अपना नानक जन त्याया साजन संत करो एहो काम मां त्याग जपो हर नाम सिमर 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 सुख पावो आप जपो अवरा नाम जपावो भगत पाए करिय संसारे बिन भगति तन होसी शारे सर्व कल्याण सुख नित नाम मूड जात पाए विश्राम सगल दुख गत नाश नानक नाम जपो गुणतास उपजी प्रीत रे रस चाव मन तन अंदर एहि सुआव नेत्रो पेख दर्शक होए मन विचे सार चरण धोए भगत जना का मन का रंग बिरला को पावे थंग एक वस्त दीजे करमया गुर प्रसाद नाम जप लया ताकि उपमा कही न जाए न कहया सर्व समाये प्रभक्षांद दीन दयाल भगत वशल सदा कृपाल अनाथ नाथ गोविंद गोपाल सर्व कटा करत प्रतपाल आद पुरख कारण करतार भगत जना के प्राण आधार जो जो जपै सो हो पुनीत भगत भाय लाल मनहीत आमदन गुणियार नीच अजान नानक तुम सन पुरख भगवान सर्व वैकुंठ मुक्त मोख पाए एक निमुख हर के गुण गाय अनक राज भोग बटे आई हर के नाम की कथा मन पाए बह भोजन का पुर संगीत रसना जपते हर हर गीत भले सु करनी सु पातन अंत हृदय बसे पूर्ण गुरमंत साध संग प्रभ देहो निवास सर्व सुख नानक प्रगास श्लोक सरगुण निर्गुण निरंकार सुन समाधि आप अपन किया नानका आपे ही फिर जाप अष्टपदे जब अकार हुकाशन चेता पापन तब कहते होता जब धारी आपन सुन समाध तब बैर प्रोड़ के संक मात जब इसका बर्म जेहना जापत तब हर सो कहा किसे दियापत जब अपने आप अपार ब्रह्म का मोह कहा किस होवत परमा आपन खेल आप वर्तीजा नान करने हर न दूजा जब होवत प्रभु केवल तनी तब बांध मुक्त कहो किसको गनी
जब एकहर अगम अपार तब नरक स्वर्ग कहो कौन अवतार। जब निर्गुण प्रमसाय सुभाए तब शिव शक्ति कहो कथाए। जब आप कहे आप अपनी ज्योत है तब कवन डार कवन कत डरा। आपने चलते आप करने हार नानक ठाकुर अगम अपार। अविनाशी सुख अपने आसन तब जन्म मरण कहो कहा विनाशन। जब पूर्ण करता प्रभु सोए तब जम के त्रास कहो किस होए। जब अवगत गोचर प्रभ एका तब चित्रगुप्त किस पुछ लेखा। जब नाथ नंजन गोचरा गादे तब कौन छुटे कौन बंधन बाधे। अपन आप ही चल जा नानक अपन रूप आप ही पर जा। जय निर्मल जय निरंजन निरंकार निर्माण तह कौन को मान कौन अभिमान। जय रूप केवल जगदीश तह शाल लगत कहो कीस। जय जो स्वरूपी जो तसंग समाव तह किसे भूख कम त्रिपाव। करण करावन करने हार नानक करते का नह समार। जब अपनी सोभाए अपना संग बनाई तब कवन माए बाप मित्र सुत पाई। जब सर्व कला पे पर बीन तह वेदक देव कहा को चीन। जब अपने आप उतार है तब सगर आप सगन कहा विचार। जय अपनी ऊच अपने आप नीरा तह कौन ठाकुर कौन कही अचेरा। विस्मान विस्म रहे विस्माद नानक अपनी गत जानो आप। जय अचाम ले अजेद अभेद समाया वहां किस व्याप्त माया। आपस को आपे आदेश जो उनका ना ही प्रवेश। जय एक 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 भगवंता तक कौन अचिंत लागा चिंता। जय अपने आप आपति आरा तक कौन कथा कौन सुनने हारा। बहु भी अंत उचते ऊंचा नानक आपस को आपे पहुंचा। जय आप प्रपंच कार त्यो गुण में की नारे। पाप पुण्य तपई कहावत को नरक को स्वर्ग बंछावत। आल जाल माया जंजाल हमे मोह परम पार। दुख सुख मान अपमान अनेक प्रकार की बखियान। अपन खेल आप कर देखा खेल संकोचा तब नानक कह। जय अवगत भगत है आप जय पसरा पाताल संत प्रताप। दो पार का कहतने उनके सुख अपन हो बने। आपे कौत अनंत जोज आपे अस्तो गंदर जोग। जिस भावे से आप नावे जिस भावे खेल खिलावे। बेशमार अथाह अगणत अतुल ज्यो बुलाव हो त्यो नानक दास बोल। श्लोक जी अजंत के ठाकुरा आपे वर्तन हार। नानक एको पथरिया दूजा कह दृष्टार। अष्टपदी आप कथे अवसुनिहार अपने का विस्तार। जात भावे सृष्टि उपाय अपने भाने लय सुनाए। तुम ते भिन्न नहीं किछु होए अपन सूत सब जगत परोए। जाको प्रभु जीव आप बुझाए सच नाम सोई जन पाए। सुसंगत से तत् कविता नानक सगल सृष्टि का जिता। जी अजंतर सबका कह हाथ दीन दयाल नाथ को नाथ। जिस राखी तस कोई न मारे सोमू आज मनो विसार। तेसा जबर कहा को जाए सबसे एक निरंजन राय। जी की जुगत जाक सब हाथ अंतर बाहर जानो साथ। गुण दान बेअंत अपार नान दास लभ लिहार। पूर्ण पूर है दयाल सब ऊपर होवत कृपाल। अपने कर्तव्य हो जान है आप अंतर जमी रहे हो गए आप। प्रतपाल जीन बह पात जो जो रचियो सुत सहत्यात। जिस भाव है तिस लय मिलाए भगत करे हर के गुण गाए। मन अंतर विश्वास कर मानिया करन हर नानक एक जानिया। जान लागा हर एक नाए तिसकी आसन मिथे जाए। सेवक सेवा बनी आई हुक्म दूज परम पद पाए। इसे ऊपर नहीं विचार जाके मन बसे अंदर अंकार। बंदर तोर पाए दरबार अंदर पूजा गुटे पैर। ये लोग सुखी ये पर लोग सुहेले नानक हर प्रभा पे मेले। साल संग में करो आनंद गुण गाओ प्रभ परमानंद। राम नाम तद करो विचार दुर्लभ देह का करो उदार। अमृत वचन हर के गुण गाओ प्राण तरण का यह स्वभाव। आठ पहर प्रभ देखो लेरा मिटे अज्ञान बिन से अंधेरा। सोने प्रदेश हृदय बसाव मानिष्य नानक फल पाव। हल्त पद लिहो सवार राम नाम अंतर उतार।
ਪੂਰੇ ਗੁਰ ਕੇ ਪੂਰੇ ਦੇਖਿਆ, ਜਿਸਮਨ ਵਸਿਆ ਤੇ ਸਾਜ ਪ੍ਰੇਖਿਆ, ਮਨ ਦਾ ਨਾਮ ਜਪੋ ਲਿਵਲਾਏ, ਦੋ ਜਗ ਮਨ ਦੇ ਭਾਉ ਜਾਏ, ਸੱਚ ਵਾ ਪਾਰ ਕਰੋ ਵਾ ਪਾਰੇ, ਦਰਗਾਹ ਨਿਭਾ ਕੀਮਤ ਮਾਰੀ, ਏਕਾ ਟੇਕ ਰੱਖੋ ਮਨ ਮਾਹੇ, ਨਾਨਕ ਬਹੁ ਨ ਆਵੇ ਜਾਏ, ਤੇਤੇ ਦੂਰ ਕਹ ਕੋ ਜਾਏ, ਉਪਰੇ ਰੱਖਣ ਹਾਰ ਧਿਆਏ, ਨਿਰਭਉ ਜਪੈ ਸਗਲ ਭਉ ਮਿਟੈ, ਪ੍ਰਭ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪ੍ਰਾਣੀ ਛੁਟੈ, ਜਿਸ ਪਰ ਰੱਖੈ ਤਿਸ ਨਾਹੀ ਦੁਖ, ਨਾਮ ਜਪਤ ਮਨ ਹੋਵੇ ਤੇ ਸੁਖ, ਚਿੰਤਾ ਜਾਏ ਮਿਟੇ ਅਹੰਕਾਰ, ਤਿਸ ਜਨ ਕੋ ਕੋਏ ਨ ਪਹੁੰਚਣ ਹਾਰ, ਸਿਰ ਉਪਰ ਠਾਡਾ ਗੁਰਸੂਰਾ, ਨਾਨਕ ਤਾ ਕੇ ਕਾਰਜ ਪੂਰਾ, ਮਤ ਪੂਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਜਾ ਕੇ ਦ੍ਰਿਸ਼ਟ, ਦਰਸ਼ਨ ਪੇਖਤ ਉਦਰਤ ਸ੍ਰਿਸ਼ਟ, ਚਰਨ ਕਮਲ ਜਾ ਕੇ ਅਨੂਪ, ਸਫਲ ਦਰਸ਼ਨ ਸੁੰਦਰ ਰੂਪ, ਧਨ ਸੇਵਾ ਸੇਵਕ ਪ੍ਰਵਾਨ, ਅੰਤਰਜਾਮੀ ਪੁਰਖ ਪ੍ਰਧਾਨ, ਜਿਸ ਮਨ ਵਸਾ ਤੂਤ ਨਿਹਾਲ, ਤਾ ਕੇ ਨਿਕਟ ਨਿਆਵਤ ਕਾਲ, ਅਮਰ ਭਏ ਅਮਰਾ ਪਦ ਪਾਇਆ, ਸਾਧ ਸੰਗ ਨਾਨਕ ਹਰ ਧਿਆਇਆ, ਸਲੋਕ ਗਿਆਨ ਅੰਜਨ ਗੁਰ ਦੀਆ, ਅਗਿਆਨ ਅੰਧੇਰ ਵਿਨਾਸ, ਹਰ ਕਿਰਪਾ ਤੇ ਸੰਤ ਭੇਟਿਆ, ਨਾਨਕ ਮਨ ਪ੍ਰਗਾਸ, ਅਸ਼ਟਪਦੀ ਸੰਤ ਸੰਗ ਅੰਤਰ ਪ੍ਰਭੀਠਾ, ਨਾਮ ਪ੍ਰਭੂ ਕਾ ਲਾਗਾ ਮੀਠਾ, ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਇਕ ਘਟ ਮਾਹੇ, ਅਨਕ ਰੰਗ ਨਾਨਾ ਦਰਸਾਹੇ, ਨਾਨਦ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭ ਕਾ ਨਾਮ, ਦੇਹੀ ਮੈਂ ਸਿਕਾ ਵਿਸਰਾਮ, ਸੁਨ ਸਮਾਦ ਅਨਹਤ ਅਨਾਦ, ਕਹਿ ਨ ਜਾਈ ਅਚਰਜ ਵਿਸਮਾਦ, ਤਿੰਨ ਦੇਖਿਆ ਜਿਥੇ ਆਪ ਦਿਖਾਏ, ਨਾਨਕ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਸੂਚੀ ਪਾਏ, ਸੋ ਅੰਤਰ ਸੋ ਬਾਹਰ ਅਨੰਤ, ਘੜ ਘੜ ਵਿਆਪ ਰਹਿਆ ਭਗਵੰਤ, ਧਰਨ ਮਾਹੇ ਆਕਾਸ਼ ਪਿਆਲ, ਸਭ ਲੋਕ ਪੂਰਨ ਪ੍ਰਤਪਾਲ, ਬਣਤ ਪ੍ਰਭਤ ਹੈ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਜੈਸੀ ਆਗਿਆ ਤੈਸਾ ਕਰਮ, ਪਾਉਣ ਪਾਣੀ ਵੈਸਨ ਤਰਮਾਹੇ, ਚਾਰ ਗੁਣ ਦਾ ਜਿਥੇ ਸਮਾਹੇ, ਤਿਸਤੇ ਭਿੰਨ ਨਹੀਂ ਕੋਠਾਉ, ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਸੁਖ ਪਾਉ, ਵੇਦ ਪ੍ਰਾਣ ਸਿਮਰਤ ਮਨ ਦੇਖ, ਸਸੀ ਅਰਸੂਰ ਨਖੱਤਰ ਮਹਿ ਏਕ, ਬਾਣੀ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸਭ ਕੋ ਬੋਲੈ, ਆਪ ਅਡੋਲ ਨ ਕਬਹੁ ਡੋਲੈ, ਸਰਬ ਕਲਾ ਕਰ ਖਿਲੈ ਖੇਲ, ਮੋਹ ਨ ਪਾਈਐ ਗੁਣੈ ਅਮੋਲ, ਸਭ ਜੋਤ ਮਹਿ ਜਾਗੀ ਜੋਤ, ਧਾਰ ਰਹੇ ਸਵਾਮੀ ਉਤਪੋਤ, ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਭਰਮ ਕਾ ਨਾਸ, ਨਾਨਕ ਤਿਨ ਮਹਿ ਇਹੋ ਵਿਸਾਸ, ਸੰਤ ਜਨਾ ਕਾ ਵੇਖਣ ਸਭ ਬ੍ਰਹਮ, ਹਿਰਦੈ ਸਭ ਧਰਮ, ਸੰਤ ਜਨਾ ਸੁਨੈ ਸਭ ਬਚਨ, ਸਰਬੇ ਆਪੀ ਰਾਮ ਸੰਗਰਚਨ, ਜਿਨ ਜਾਤਾ ਤਿਸ ਕੀ ਏ ਰਹਿਤ, ਸਤ ਵਚਨ ਸਾਧੂ ਸਭ ਕਹਿਤ, ਜੋ ਜੋ ਹੋਏ ਸੋਈ ਸੁਖ ਮਨ, ਕਰਨ ਕਰਾਵਣ ਹਾਰ ਪ੍ਰਭ ਜਨ, ਅੰਤਰ ਵਸੇ ਬਾਰ ਪਿਓਹੀ, ਨਾਨਕ ਦਰਸ਼ਨ ਦੇਖ ਸੰਭੋਹੀ, ਆਪ ਸਤ ਗਿਆ ਸਭ ਸਤ, ਤਿਸ ਭਾਵ ਤੇ ਸੰਗਲੀ ਉਤਪਤ, ਤਿਸ ਭਾਵੇ ਤਾਂ ਕਰੇ ਵਿਸਾਰ, ਤਿਸ ਭਾਵੇ ਤਾਂ ਏਕ ਓਂਕਾਰ, ਅਣਕ ਕਲਾ ਲਖੀ ਨਾ ਜਾਏ, ਜਿਸ ਭਾਵੇ ਤਿਸ ਲੈ ਮਿਲਾਏ, ਕਵਣ ਨਿਤ ਕਵਣ ਕਹੀਐ ਦੂਰ, ਆਪੇ ਆਪ ਆਪ ਭਰਪੂਰ, ਅੰਤਰਗਤ ਜਿਥੇ ਆਪ ਜਨਾਏ, ਨਾਨਕ ਤੇ ਜਨੇ ਆਪ ਬੁਝਾਏ, ਸਰਬ ਭੂਤ ਆਪ ਵਰਤਾਰ, ਸਰਬ ਨੈਣ ਆਪੇ ਖਨਾਰ, ਸਰਬ ਸਮਗਰੀ ਜਾ ਕਤਨਾ, ਆਪਣ ਜਾਸਾ ਪੀ ਸੁਨਾ, ਆਵਣ ਜਾਣ ਖੇਲ ਬਣਾਇਆ, ਆਗਿਆਕਾਰੀ ਕੀ ਨੀ ਮਾਇਆ, ਸਭ ਕੈ ਮਦ ਅਲਿਪਤੋ ਰਹਿ, ਜੋ ਕਿਸ ਪਿਆਣਾ ਸੁਆਮੀ ਕਹੈ, ਆਗਿਆ ਆਵੈ ਆਗਿਆ ਜਾਏ, ਨਾਨਕ ਜਾ ਭਾਵੇ ਤਾਂ ਲਹਿ ਸਮਾਏ, ਇਸਤੇ ਹੋਏ ਸੁਨਾਹੀ ਪੁਰਾ, ਓਰੇ ਕਹੋ ਕਨੇ ਕਸ਼ਟਾ, ਆਪ ਭਲਾ ਕਰਦੂ ਤੇ ਆਪਣੇ ਕੀ, ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪਣ ਜੀ ਕੀ, ਆਪ ਸਾਜ ਧਾਰੀ ਸਭ ਸਾਜ, ਓਤ ਪੋਤ ਆਪਣ ਸੰਗਰਾਜ, ਤਾਕੀ ਗਤ ਮਿਤ ਕਹੀ ਨ ਜਾਏ, ਦੂਸਰ ਹੋਏ ਤਾਂ ਸੋਚੀ ਪਾਏ, ਜਿਸਕਾ ਕੀਆ ਸਭ ਪ੍ਰਮਾਣ, ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਹੋ ਜਾਣ, ਜੋ ਜਾਣੈ ਤਿਸਰਾ ਸੁਖ ਹੋਏ, ਆਪ ਮਿਲਾਇ ਲਏ ਪ੍ਰਭ ਸੋਏ, ਉਹ ਧਨਵੰਤ ਕੁਲਵੰਤ ਪਤਵੰਤ, ਜੀਵਨ ਮੁਕਤ ਜਿਸਰਦਾ ਭਗਵੰਤ, ਧਨ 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 ਜਨ ਆਇਆ, ਜਿਸ ਪ੍ਰਸਾਦ ਸਭ ਜਗਤ ਤਰਾਇਆ, ਜਨ ਆਵਣ ਕਾ ਇਹ ਸੁਆਉ, ਜਨ ਕੈ ਸੰਗ ਚਿਤ ਆਵੈ ਨਾਉ, ਆਪ ਮੁਕਤ ਮੁਕਤ ਕਰੈ ਸੰਸਾਰ, ਨਾਨਕ ਇਸ ਜਨ ਕਾ ਸਦਾ ਨਮਸਕਾਰ, ਸਲੋਕ ਪੂਰਾ ਪ੍ਰਭ ਯਾਰਾ ਤੇਆ, ਪੂਰਾ ਜਾ ਕਾ ਨਾਉ, ਨਾਨਕ ਪੂਰਾ ਪਾਇਆ, ਪੂਰੇ ਕੇ ਗੁਣ ਗਾਓ, ਅਸ਼ਟਪਦੀ
पूरे गुरु का सुने उपदेश पार ब्रह्मा नित कर पेख साथ साथ सिमरहु गोविंद माने अंतर की उतरा चंद आस अनित त्यागो सरंग संत जना के धूर मन मांग आप छोड़ बेनती करो सार संग अगण सागर करो हर धन के भर लेहो भंडार नानक गुरपुरे नमस्कार खेम कुशल सहज आनंद सार संग भज परमानंद नरक निवार उधारो जियो गुण गोविंद अमृत पियो चित चित वह नारायण एक एक रूप जाके रंग अनेक गोपाल दमोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल सिमर सिमर नाम बारंबार नानक जी अकाय आधार उत्तम श्लोक साधके वचन अमलीक लाल रतन संत कमाल हो जो उधार लोक निस्तार सफल जीवन सफलता का संग जाकर मन लगा हर रंग जय जय शब्द अनाहद वाजय सुन सुन आनंद करे प्रभा जय प्रगट गोपाल महंत कह माथे नानक उदरै तिनका साथे सरन जोग सुन सरणी आए कर कृपा प्रभया मिलाए मिट गए बैर भय समरीन अमृत नाम सार संग लैन सुप्रसन्न भय गुरदेव पूर्ण हुई सेवक की सेव आज जाल विकारते रहते राम नाम समर्थना कहते कर प्रसाद दया प्रवतारी नानक निभी खेप हमारी प्रभु की उस्तत करहु संत मीत सावधान एकागर चीत सुखमनि सहज गोविंद गुरु नाम जिसमन बस सुहत निधान सर्विशाता की पूर्ण होए प्रधान पुरख प्रगट सब लोए सब ते ऊच पाए स्थान वर्ण हो गया अनजान हर तन खाट चले जन सोए नानक जी सब प्राप्त होए खेम शांत रित नवनिध बुद्ध ज्ञान सर्वता सिद्ध विजय तप योग प्राप्त ध्यान ज्ञान सिद्ध उत्तम स्नान चार पदार्थ कमल प्रकाश सबके मध सगल ते उदास सुंदर चतुर तत् कवेता समदर्शी एक दृश्यता ਇਹ ਫਲ ਦੇਸਣ ਕਹਿ ਮੁਖ ਭਨੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨਾਮ ਬਚਨ ਮਨ ਸੁਨੇ ਇਹੋ ਨਿਧਾਨ ਜਪ ਮਨ ਕੋਈ ਸਭ ਜੁਗ ਮਹਿਤਾ ਕੀ ਗਾਤ ਹੋਏ ਗੁਰ ਗੋਬਿੰਦ ਨਾਮ ਧੁਨ ਬਾਣੀ ਸਿਮਰਤ ਸਾਸਤਰ ਵੇਦ ਬਖਾਣੀ ਸਗਲ ਮਤਾਂਤ ਕੇਵਲ ਹਰ ਨਾਮ ਗੋਬਿੰਦ ਭਗਤ ਕੇ ਮਨ ਵਿਸਰਾਮ ਕੋਟ ਅਪਰਾਧ ਸਾਰ ਸੰਗਟੈ ਸੰਤ ਕਿਰਪਾ ਤੇ ਜਮ ਤੇ ਛੁਟੈ ਜਾ ਕਰ ਮਸਤਕ ਕਰਮ ਪ੍ਰਭ ਪਾਏ ਸਾਧ ਸਰਨ ਨਾਨਕ ਤੇ ਆਏ ਜਿਸ ਮਨ ਬਸਾ ਸੁਣੈ ਲਾਏ ਪ੍ਰੀਤ ਤਿਸ ਜਨ ਆਵੈ ਹਰ ਪ੍ਰਭ ਚੀਤ ਜਨਮ ਮਰਨ ਤਾਕਾ ਦੁਖ ਨਿਵਾਰ ਦੁਲਭ ਦੇ ਤਤ ਕਾਲ ਉਧਾਰ ਨਿਰਮਲ ਸੁਭਾ ਅੰਮ੍ਰਿਤ ਤਾਕੀ ਬਾਣੀ ਏਕ ਨਾਮ ਮਨ ਮਾਹੇ ਸਮਾਨੀ ਦੁਖ ਰੋਗ से परम साध नाम निर्मल ताके कर्म सब ते ऊच ताकी सुभा बनी नानक ए गुण नाम सुखमणि सब ते ऊच ताकी सुभा बनी नानक ए गुण नाम सुखमणि वाहे गुरु जी का खालसा वाहे गुरु जी की फतेह। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦੀ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਹਜ਼ੂਰੀ ਅੰਦਰ ਜੋ ਬੈਠੀ ਗੁਰੂ ਰੂਪ ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਤਸੰਗਤ ਜੀਓ
ਬੇਨਤੀ ਹੈ ਭਾਈ ਅਰਦਾਸ 12:30 ਵਜੇ ਹੋਵੇਗੀ। ਅਰਦਾਸ 12:30 ਵਜੇ ਹੋਵੇਗੀ। ਸਵਾਜੀ ਬੈਠ ਕਰਕੇ ਗੁਰਬਾਣੀ ਕੀਰਤਨ ਸਰਵਣ ਕਰੋ। ਸੋ ਗੁਰੂ ਕੇ ਲਗਾਂ ਬਿਲਡਿੰਗਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਜੋ ਸੀਧਾ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰੋ ਕਿ ਉਹਨਾਂ ਸੀਧਾ ਨਾਲ ਜੀ ਗੁਰੂ ਘਰ ਤੋਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ। ਸਿਰੋ ਪਾਉ ਤੇ ਬਿਨੀ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਗੋਬਿੰਦ ਕਾਲ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਵੇਗਾ। ਆਪਣੇ ਸਮਾਨ ਦਾ ਭਾਈ ਆਪ ਖਿਆਲ ਰੱਖਣਾ ਹੈ। ਸੋ ਭਾਈ ਗੁਰਮੁਖ ਪਿਆਲੋ ਬੈਠ ਜਾਓ। 12:30 ਵਜੇ ਅਰਦਾਸ ਹੋਵੇਗੀ। ਸੋ ਹੁਣ ਮਨਜ਼ੂਰੀ ਆ ਗਈ ਜਥਾ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਲਖਨਊ ਵਾਲੇ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ ਕੀਰਤਨ ਸਰਵਣ ਕਰਾਉਣਗੇ ਜੀ। ਆਪ ਜੀ ਬੈਠ ਕਰਕੇ ਗੁਰਬਾਣੀ ਕੀਰਤਨ ਸਰਵਣ ਕਰੋ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। Thank you.
लगाए अपना सब हर ले वो कंठ लगाए अपना सब हर नानक नाम ते आए प्रभु का सफल कर नानक नाम ते आए प्रभु का सफल कर प्रभु का सफल कर प्रभु का सफल कर दर्शन सुख हो Oh.
Oh,
ਬਦਲਤੀ ਠਾਕੁਰ ਮੇਰੇ ਜੰਤ ਤੇਰੇ ਬਾਰੇ ਸੁਣੋ ਬਦਲਤੀ ਠਾਕੁਰ ਮੇਰੇ ਜੀ ਜੰਤ ਤੇਰੇ ਬਾਰੇ ਸੁਣੋ ਬੇਦਾਂ
ਸਭ ਨੂੰ ਸਭ
ठाकुर तुम पै अरदास जियो पिंड सब तेरी रास तुम मात पिता हम बारक तेरे तुमरे कृपा मह कोई न जाने तुमरा अंत ऊचे ते ऊचा पग सगल समगरी तुमरा सूतर तुम ते हो सो आज्ञाकार तुमरी गत मेत तुम ही जानी नानक दास सदा कुर्बानी
ਤੁਮਰੀ ਗਤ ਮਿਤ ਤੁਮ ਹੀ ਜਾਨੀ ਨਾਨਕ ਦਾਸ ਸਦਾ ਕੁਰਬਾਨੀ। ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸ੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਸਹਾਇ ਵਾਰ ਸ੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਕੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ ਪ੍ਰਥਮ ਭਗਵਤੀ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਧਿਆਏ। ਫਿਰ ਅੰਗਦ ਗੁਰ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਰਾਮਦਾਸ ਹੋਈ ਸਹਾਇ ਅਰਜਨ ਹਰ ਗੋਬਿੰਦ ਨਾ ਸਿਮਰਾਂ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਏ। ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਧਿਆਈ ਹੈ ਜਿਸ ਡਿੱਠੇ ਸਭ ਦੁੱਖ ਜਾਏ। ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਆ ਘਰ ਨੌ ਨਿਧ ਆਵੈ ਧਾਏ ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਇ। ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਇ। ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ ਦੀ ਜੋਤ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ। ਬੋਲੋ ਜੀ ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਚੌਹਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਚਾਲੀਆਂ ਮੁਕਤਿਆਂ ਹੱਠੀਆਂ ਜਪੀਆਂ ਤਪੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਮ ਜਪਿਆ ਵੰਡ ਕੇ ਛਕਿਆ ਦੇਗ ਚਲਾਈ ਤੇਗ ਵਾਹੀ ਦੇਖ ਕੇ ਅਣਡਿੱਠ ਕੀਤਾ ਤਿਨ੍ਹਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਸਚਿਆਰਿਆਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ। ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਸੀਸ ਦਿੱਤੇ ਬੰਦ ਬੰਦ ਕਟਵਾਏ ਖੋਪਰੀਆਂ ਲੁਹਾਈਆਂ ਚਰਖੜੀਆਂ ਤੇ ਚੜ੍ਹੇ ਤਨ ਆਰਿਆਂ ਨਾਲ ਚਰਵਾਏ ਗਏ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੀ ਸੇਵਾ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਧਰਮ ਨਹੀਂ ਹਾਰਿਆ ਸਿੱਖੀ ਕੇਸਾਂ ਸਵਾਸਾਂ ਸੰਗ ਨਿਭਾਹੀ ਤਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ। ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ। ਪੰਜਾਂ ਤਖਤਾਂ ਸਰਬੱਤ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ। ਬੋਲੋ ਜੀ। ਤਥਮੈ ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ। ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਚੇਤਾ ਵੇ ਚਿਤ ਆਵਣ ਕਾ ਸਦਕਾ ਸਰਬ ਸੁਖ ਹੋਵੈ ਜਹਾਂ ਜਹਾਂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਤਹਾਂ ਤਹਾਂ ਰੱਛਿਆ ਰਿਆਇਤ। ਦੇਗ ਤੇਗ ਫਤਿਹ ਬਿਰਦ ਕੀ ਪੈਜ ਪੰਥ ਕੀ ਜੀਤ ਸ੍ਰੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਹਾਇ ਖਾਲਸੇ ਜੀ ਕੇ ਬੋਲ ਬਾਲੇ। ਬੋਲੋ ਜੀ। ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖੀ ਦਾਨ ਕੇਸ ਦਾਨ ਰਹਿਤ ਦਾਨ ਵਿਵੇਕ ਦਾਨ ਵਿਸਾਹ ਦਾਨ ਭਰੋਸਾ ਦਾਨ ਦਾਨਾ ਸਿਰਦਾਨ ਨਾਮਦਾਨ ਸ੍ਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਦਰਸ਼ਨ ਇਸ਼ਨਾਨ ਚੌਂਕੀਆਂ ਝੰਡੇ ਬੁੰਗੇ ਜੁਗੋ ਜੁਗ ਅਟਲ ਧਰਮ ਕਾ ਜੈਕਾਰ। ਬੋਲੋ ਜੀ। ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਮਨ ਨੀਵਾਂ ਮਤ ਉੱਚੀ ਮਤ ਪਤ ਦਾ ਰਾਖਾ ਆਪ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਹੇ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਆਪਣੇ ਪੰਥ ਦੇ ਸਦਾ ਸਹਾਈ ਦਾ ਤਾਰ ਜੀਓ। ਸ੍ਰੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਹੋਰ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਗੁਰਧਾਮਾਂ ਦੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੋਂ ਪੰਥ ਨੂੰ ਵਿਛੋੜਿਆ ਗਿਆ ਹੈ ਖੁੱਲ੍ਹੇ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਸੇਵਾ ਸੰਭਾਲ ਦਾ ਦਾਨ ਖਾਲਸਾ ਜੀ ਨੂੰ ਬਖਸ਼ੋ। ਹੇ ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਨ ਨੇਤਾਣਿਆਂ ਦੇ ਤਾਨ ਨੇ ਓਟਿਆਂ ਦੀ ਓਟ
ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀਓ ਮਹਾਰਾਜ। ਆਪ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਪਵਿੱਤਰ ਤਪ ਅਸਥਾਨ ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹੇਮਕੁੰਟ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ। ਧੰਨ ਧੰਨ ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀਓ ਮਹਾਰਾਜ। ਆਪ ਜੀ ਕੇ ਹਜ਼ੂਰ ਸ਼ਬਦ ਚਮਕੀ ਸ੍ਰੀ ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਪਾਠ। ਚੌਪਈ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਆਨੰਦ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਭੋਗ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ। ਅੱਖਰ ਵਾਧਾ ਘਾਟਾ ਭੁੱਲ ਚੁੱਕ ਮਾਫ ਕਰਨੇ, ਸਰਬੱਤ ਦੇ ਕਾਰਜ ਰਾਸ ਕਰਨੇ। ਆਈਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੀਆਂ ਹਾਜ਼ਰੀਆਂ, ਤਿਲ ਫੁੱਲ ਭੇਟਾਵਾਂ ਦਰ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀਆਂ, ਯਾਤਰਾ ਸਫਲ ਕਰਨੀ। ਸਭਨਾ ਦੀਆਂ ਮਨੋਭਾਵਨਾਵਾਂ ਗੁਰਮਤ ਅਨੁਸਾਰ ਸੰਪੂਰਨ ਕਰਨੀਆਂ ਜੀ। ਦਰੋਂ ਘਰੋਂ ਨਾਮਦਾਨ, ਗੁਰਸਿੱਖੀ ਜੀਵਨ ਬਖਸ਼ ਕੇ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਨਿਹਾਲ ਕਰਨਾ ਜੀ। ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀਓ, ਆਪ ਜੀ ਨੇ ਬੇਅੰਤ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹੇਮਕੁੰਟ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਖੁੱਲ੍ਹੇ ਦਰਸ਼ਨ ਇਸ਼ਨਾਨ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੇ ਹਨ। ਸਮੂਹ ਸੰਗਤਾਂ ਅਤੇ ਟਹਿਲੀਆਂ ਦੀ ਸ਼ੁਕਰਾਨੇ ਦੀ ਅਰਦਾਸ। ਆਪ ਜੀ ਕੇ ਹਜ਼ੂਰ ਕੜਾ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਦੀਆਂ ਦੇਗਾਂ ਹਾਜ਼ਰ ਹਨ, ਦਰ ਪ੍ਰਵਾਨ ਹੋਣ। ਪ੍ਰਵਾਨ ਹੋਇਆ ਪ੍ਰਸ਼ਾਦ, ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਵਰਤਾਉਣ ਦੀ ਆਗਿਆ ਬਖਸ਼ੋ। ਸਿੱਖ ਪੜ੍ਹਦੇ ਸੁਣਦੇ ਸਰਬੱਤ ਲਾਹੇਵੰਦ ਹੋਵਨ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਦੋਹਰਾ ਅਗਿਆ ਭਈ ਅਕਾਲ ਤਬੈ ਚਲਾਇਓ, ਸਭ ਸਿੱਖਣ ਕੋ ਗੁਰੂ ਮੰਨਿਓ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਜੀ ਮੰਨਿਓ। ਪ੍ਰਗਟ ਗੁਰਾਂ ਕੀਤੇ ਜੋ ਪ੍ਰਭ ਕੋ ਮਿਲ, ਖੋਜ ਸ਼ਬਦ ਮੈਂ ਲੇ। ਰਾਜ ਕਰੇਗਾ ਖਾਲਸਾ ਆਕੀ ਰਹੇ ਨਾ, ਖੁਆਰ ਹੋਏ ਸਭ ਮਿਲੇਂਗੇ ਬਚੇ ਸ਼ਰਨ ਜੋ, ਖੁਆਰ ਹੋਏ ਸਭ ਮਿਲੇਂਗੇ ਬਚੇ ਸ਼ਰਨ ਜੋ। ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਜਿਸ ਪਾਸ ਬੈਠਿਆ ਸੋਹੀ ਹੈ,
ਸਭਨਾਂ ਦਾ ਵੇਸਾਹੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ ਤਨਾਸਰੀ ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ ਸ਼ੰਤ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਤੀਰਥ ਨਾਵਣ ਜਾਉ ਤੀਰਥ ਨਾਮ ਹੈ ਤੀਰਥ ਸ਼ਬਦ ਵਿਚਾਰ ਅੰਤਰ ਗਿਆਨ ਹੈ ਤੀਰਥ ਨਾਵਣ ਜਾਉ ਤੀਰਥ ਨਾਮ ਹੈ ਤੀਰਥ ਸ਼ਬਦ ਵਿਚਾਰ ਅੰਤਰ ਗਿਆਨ ਹੈ ਗੁਰ ਗਿਆਨ ਸਾਚਾ ਥਾਨ ਤੀਰਥ ਦਸ ਪੁਰਬ ਸਦਾ ਦਸ਼ਹਰਾ ਹਉ ਨਾਮ ਹਰ ਕਾ ਸਦਾ ਜਾਂਚੋ ਦੇਹ ਪ੍ਰਭ ਤਰਣੀ ਤਰਾ ਸੰਸਾਰ ਰੋਗੀ ਨਾਮ ਦਾਰੂ ਮੈਲ ਲਾਗੈ ਸੱਚ ਬਿਨਾ ਗੁਰਵਾਕ ਨਿਰਮਲ ਸਦਾ ਚਾਨਣ ਨਿਤ ਸਾਚ ਤੀਰਥ ਮਚਨਾ ਸਾਚ ਨ ਲਾਗੈ ਮੈਲ ਕਿਆ ਮਲ ਧੋਈਐ ਗੁਨਾ ਹਾਰ ਪਰੋਏ ਕਿਸ ਕਉ ਰੋਈਐ ਵਿਚਾਰ ਮਾਰੈ ਤਰਾ ਤਾਰੈ ਉਲਟ ਜੋਣ ਨ ਆਵੇ ਆਪ ਪਾਰਸ ਪਰਮ ਧਿਆਨੀ ਸਾਚ ਸਾਚੇ ਭਾਵੇ ਆਨੰਦ ਅਨਦਿਨ ਹਰਖ ਸਾਚਾ ਦੁਖ ਕਿਲ ਵਿਖ ਪਰ ਹਰੇ ਸੱਚ ਨਾਮ ਪਾਇਆ ਗੁਰ ਦਿਖਾਇਆ ਮੈਲ ਨਾਹੀ ਸੱਚ ਮਨੇ ਸੰਗਤ ਮੀਤ ਮਿਲਾਪ ਪੂਰਾ ਨਾਵਨ ਗਾਵੈ ਗਾਵਣ ਹਾਰ ਸ਼ਬਦ ਸੁਹਾਵਣ ਸਾਲਾਹੇ ਸਾਚੇ ਮਨ ਸਤਿਗੁਰ ਪੁੰਨ ਦਾਨ ਦਇਆ ਮਤੇ ਫਿਰ ਸੰਗ ਭਾਵੈ ਸਹਿਜ ਨਾਵੈ ਬੇਣੀ ਤਾਂ ਸੰਗਮ ਸਤ ਸਤੇ ਆਰਾਦ ਏਕੰਕਾਰ ਸਾਚਾ ਨਿਤ ਦੇ ਚੜ੍ਹੈ ਸਵਾਇਆ ਗਤ ਸੰਗ ਮੀਤਾ ਸੰਤ ਸੰਗਤ ਕਰ ਨਦਰ ਮੇਲ ਮਿਲਾਇਆ ਕਹਿਣ ਕਹਿ ਸਭ ਕੋਏ ਕੇਵਡ ਆਖੀਐ ਹਉ ਮੂਰਖ ਨੀਚ ਅਜਾਨ ਸਮਝਾ ਸਾਖੀਐ
ਸਤਿਗੁਰ ਕੀ ਸਾਖੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਭਾਖੀ ਤਿਤ ਮਨ ਮਾਨਿਆ ਮੇਰਾ ਕੂਚ ਕਰਹਿ ਆਵਹਿ ਬਿਖ ਲਾਦੇ ਸ਼ਬਦ ਸੱਚਾ ਗੁਰ ਮੇਰਾ ਆਖਣ ਤੋਟ ਨ ਭਗਤ ਭੰਡਾਰੀ ਭਰਪੁਰ ਰਹਿਆ ਸੋਈ ਨਾਨਕ ਸਾਚ ਕਹਿ ਬੇਨੰਤੀ ਮਨ ਮਾਂਜੈ ਸੱਚ ਸੋਈ ਆਖਣ ਤੋਟ ਨ ਭਗਤ ਭੰਡਾਰੀ ਭਰਪੁਰ ਰਹਿਆ ਸੋਈ ਨਾਨਕ ਸਾਚ ਕਹਿ ਬੇਨੰਤੀ ਮਨ ਮਾਂਜੈ ਸੱਚ ਸੋਈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।